सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषा, साहित्य, संस्कृति, सम्पदा नापं संगीत ख्यलय् थःगु ज्वःमदुगु योगदान बियाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थौंया ज्याझ्वलय् छम्ह बहुप्रतिभाशाली व्यक्ति, किपू नगरपालिकाया पुलांम्ह उपमेयर, पांगा माध्यमिक विद्यालयया संस्थापक प्रधानाध्यापक नापं छम्ह साहित्यकारजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः खः भाजु रमेशमान महर्जन। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। थौंकन्हय् छु ज्या तक्यनाच्वनादिया? थौंकन्हय् खला आः छगू न छगूलय् थक एन्गेज जुइमाः धइगु हिसाबं। संस्थापकया हैसियतं थौंकन्हय् जि पांगा माध्यमिक विद्यालय कार्यरत। हजुर, आः छि पांगा माध्यमिक विद्यालय कार्यरत धयादिल। आः थौंकन्हय् न्हू सेसन नं सुरु जुइत्यंगु दु। आः उकी नं थ्व शैक्षिक आन्दोलन नं जुयाच्वंगु दु। आः थ्व शैक्षिक आन्दोलनय् चाहिँ न्हू सेसन सुरु जुइत गुलि तक प्रभाव यात ले? खास नं चाहिँ आः थ्व आः जुयाच्वंगु व शैक्षिक आन्दोलन समयया माग अनुसार चाहिँ थ्व जुइमाःगु नं खः। तर अय्सां नं चाहिँ थ्व चाहिँ नितान्त चाहिँ आः झीगु सामुदायिक विद्यालयपाखें चाहिँ जुयाच्वंगु जुयाः थुके चाहिँ मतलब अप्वः यानाः चाहिँ थ्व निजी क्षेत्रयापिं, अले थ्व गुथि अन्तर्गतयापिं थुके चाहिँ उलि सहभागी जूगु चाहिँ खने मरु। र अय्सां नं शिक्षकया नातां चाहिँ शिक्षकया हक हितया लागि गु आन्दोलन जुयाच्वन, उकेत चाहिँ मतलब नैतिक समर्थन ला सकसियां दु हे जुल। र भलसा काये व शिक्षक आन्दोलन चाहिँ एकदम सफलतापूर्वक गु चाहिँ मतलब मागत वय्कःपिनिगु चाहिँ पूरा जुइमा र देशया गु शैक्षिक गु आन्दोलन झी थौंकन्हय् आः थ्व नकतिनि थ्व गु न्हू शैक्षिक वर्ष सुरु जुइत्यंगु खः, उकेत चाहिँ असर मजुइक याकनं थ्व झी निगू पक्षं नं, आन्दोलनकारी पक्षं नं, गु सरकार पक्षं नं थुइत बांलाक समझदारी यानाः वइत चाहिँ मतलब सहमति वन धाःसा थ्व एकदम झी सकसिया लागि हे थ्व हितकर चाहिँ जुइ धइगु जिं भलसा कया। हजुर। अले आः छि थ्व पांगा माध्यमिक विद्यालय संस्थापक प्रधानाध्यापक नं जुयादिल। हजुर। थ्व ब्वनेकुथि चाहिँ पलिस्था गुकथं जुल ले, व छकः कनादिसँ। थ्व पलिस्था जूगु खासै चाहिँ धायेगु खःसा, आः झीपिं छगू थ्व हे गामय् हुर्के जूपिं जूगु कारणं यानाः व टाइमय्, गु टाइमय् झीसं 2038 सालय् स्थापना यानागु खः व। वयां न्ह्यः थन गुलि नं प्राइभेट स्कुलत दु। व स्कुलय् चाहिँ अप्वः यानाः विदेशीतय्सं चले यानातःगु खने दु। स्वस्वथाय् दार्जिलिङ, कालिम्पोङ धाइ। अले झीपिं, झी थन नेपाःमित, झीपिं चाहिँ व शैक्षिक क्षेत्रय् या छुं नं क्षेत्रय् चाहिँ झीपिं चाहिँ मतलब न्ह्यःने वने मफु जक खः। धात्थें धायेमाल धाःसा झीपिं नं सुं स्वयाः सुं हे कम मजू धइगु जितः थ्व गु पांगा गु स्कुल चाहिँ स्थापना यानाः जितः लगे जुल। छाय्धाःसा न्हापा चाहिँ झीथाय् नं मतलब, आः नां कायेगु खःसां नं झीथाय् छगू निगू स्कुलत दु। पिनिपिन्सं हे चले यानाच्वंगु खः। अले झीत छु लगे जुल धाःसा झी गुलि नं थ्व गामय्, झीगु कीर्तिपुर क्षेत्रय्, झीसं चाहिँ एकदम हिचःति हाय्काः कमाय् यानातःगु थ्व झीगु ध्यबा दक्व हे पिने वनीगु हिसाबं आः थ्व थथे यानाः झीपिं चाहिँ एकदम स्वयाच्वने मजिल। झीपिं नं न्ह्याः वनेमाल, झीसं नं छुं न छुं याये फु। झीके नं चाहिँ आँट दु, झीके नं चाहिँ मतलब भरोसा दु। छाय् झीपिं जक छाय् मेपिं स्वयाः छु कम धइगु हिसाबं झी थन हे च्वंपिं स्थानीय बासिन्दा, शैक्षिक क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं, अले थ्व सामाजिक क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं, राजनीतिक क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं हरेक पासापिंलिसे सल्लाह यानाः आः झीसं नं छगू चाहिँ गु ब्वनाकुथि चाहिँ स्थापना याये माल। गुकी कि झीसं थुइत चाहिँ झी सुइगुं व्यक्तिगत रूपं यायेगु मखु। थुइत झीगु देशया सम्पत्ति रूपय् चाहिँ यायेगु। र थुके चाहिँ झी थय् किसिमं न्ह्याः वन धाःसा झीपिं नं मतलब सुं स्वयाः सुं कम जुइ मखु। थुके चाहिँ जितः लगे जू र सारा झी चाहिँ थ्व कीर्तिपुरवासीतय्सं झीत चाहिँ अवश्य सहयोग याइ धयागु हिसाबं झीसं आँट याना र खोले याये धकाः धया ठ्याक्कै जितः लुमं कि व 2038 साल, व टाइमय् ला शैक्षिक वर्ष आः जक झी वैशाखं सुरु जुइगु जुल। न्हापा चाहिँ झीगु चाहिँ र फागुन 1 गते निसें सुरु जुइगु। अले झीसं चाहिँ फागुन 1 गते निसें सुरु जुइगु हिसाबं झीसं चाहिँ यक्व थासय् व, झीत ला खोले यायेत ला थाय् बाय् ला व्यवस्था माल धकाः झीसं चाहिँ थाय् थासय् चाहिँ स्वया छगू थाय् झी थ्व शहीद पथय् झी, वय्कः चाहिँ आः एकदमै वय्कः नं छम्ह न्हापा प्रधान पञ्च जुइधुंकूम्ह। वय्कः छम्ह समाजसेवी। अले शिक्षा क्षेत्रय् नं छुं न छुं यायेमाः धाःम्ह पति झी हरिगोविन्द महर्जन धाःम्ह वय्कः लिसे खँ ल्हानाबलय् का छिपिं मस्त खः, आः छकलं जिमिसं विश्वास ला याये फइ मखु। यदि छिमिसं यायेगु खःसा का जिं थ्व जिगु छेँ छिमित 50 जनाय् कम जूसा जिमिसं चाहिँ छिमित चाहिँ भाडाया रूपय् ध्यबा हे काये मखु। 50 जना उपः जुल धाःसा ला भाडा पुले माली नि धाल। व धायेबलय् जिमित झन हे हौसला बढे जुल। का, थुके अय्सा झी, थुके चाहिँ जिमिसं एकदम कुतः याना स्वये, छाय्धाःसा सकसिगु सहयोग खः। झी छपलात झी न्याइ मखु, तालि थाये फइ मखु। अले झी छिकपिनिगु सकसिगु नं चाहिँ सहयोग दत धाःसा जिमिसं थ्व हे वर्षय् चाहिँ सयौं जना विद्यार्थी चाहिँ मतलब अछि यायेगु जिमिगु चाहिँ मतलब आँट दु धकाः धायेबलय् कासा धकाः अन झीसं चाहिँ सुरु याना। झीसं सुरु यायेत चाहिँ गुलि थाकुल ले? यक्व हे थाकुल। छाय्धाःसा व खोले यायेत हरेक प्रोसेसय् वनेमाल, स्वीकृतिया लागि जुइमाल, हरेक चाहिँ झीपिं डोर टु डोर हे प्रत्येक चाहिँ छेँ छेँ वनाः मस्त चाहिँ काःतन तये। जिमिसं आः थुगुसी चाहिँ खोले यायेत नं थ्व झीगु हे, छिकपिनिगु हे खः, झीगु हे खः, थ्व झीगु कीर्तिपुर मतलब यो हे सम्पत्ति खः। थुके गुलि नं चाहिँ इन्कम आम्दानी त जुइ, झीसं थ्व हे संस्थाय् लगे यायेगु खः। अय्जुयाः थ्व टाइमय् छिकपिन्सं सहयोग धइगु हे थःम्हं थःत सहयोग यायेगु खः, झीगु देशया लागि सहयोग यायेगु खः धकाः झीपिं अय्जुयाः नं व टाइमय् झीत विश्वास याये थाकु। छकलं विश्वास याये ला थाय् थाकु जुल। अन झीसं चाहिँ यायां यायां माघ महिना भरि वनाः नं झीसं यक्व हे कोसिस याना जूसां नं झीसं चाहिँ आः 1 गते, फागुन 1 गते चाहिँ खोले याये त्यये धुंकल। झीत चाहिँ स्वम्ह प्यम्ह बाहेक झीसं कलेक्सन याये मफु। व नं थः हे मस्त जक मस्त। अय्जुयाः चाहिँ अले झीसं छु याना धाःसा फागुन 1 गते चाहिँ खोले मयासें वइत चाहिँ झीसं चाहिँ आः अले फागुन 7 गते ला झी प्रजातन्त्र दिवस जुल। अय्जुयाः चाहिँ अले प्रजातन्त्र दिवसया कन्हय् खुन्हुनिसें खोले यायेगु धकाः हानं स्वम्हय्सित चाहिँ झीसं मौखिक चाहिँ इमित चाहिँ का, छिकपिनि मस्तय्त 8 गते निसें रेगुलर या न्ह्याक्व हे दःसां नं, 8 गते आठ जना जक दःसां नं झीसं चले याना यनेगु धकाः वय्कःपिन्त धया। धात्थें चाहिँ झीसं चाहिँ 8 गते तक भित्रय् चाहिँ 8म्ह 10म्ह मस्त खात। व हे मस्तय्त चाहिँ झीसं इमित चाहिँ कोसिस यायां यायां झीसं नं चाहिँ हरेक चाहिँ झीसं भिजनत तयार याना। अले टिचर्सत नं झी न्हापां लोकल तयाच्वना। झी आः नांजाःम्ह झी चाहिँ छम्ह धायेमाः का लेखक नं खः, वय्कः कलाकार नं खः, वय्कः चाहिँ छम्ह म्युजिसियन नं खः, रामकृष्ण दुवाल। वय्कः, अले जि, अन हाकनं झी लोकलय् च्वंपिं मेपिं नं छम्ह निम्ह तया। अले झीत गथे लगे जुल धाःसा न्ह्यागु यायेत नं संस्था धइगु चाहिँ चले यायेत झी जनताया चाहना अनुसार नं जुइमाः धकाः चाहिँ झीसं अले भचा एक्सपिरियन्स नं माः, स्कुलय् ज्या यानाच्वंपिं नं माः, योग्य शिक्षकत नं माः धकाः अन झीसं चाहिँ थाय् थासय् स्कुल स्कुलय्, बांबांलाःगु स्कुलय् चाहिँ झीपिं वनाः छम्ह निम्ह चाहिँ मतलब टिचर्सत चाहिँ झीसं हया। अले वय्कःपिं चाहिँ भचा हरेक क्षेत्रय् चाहिँ जस्तै एक्स्ट्रा एक्टिभिटी, ऱ्याम्प हाय्केगुली, थः स्वयं चाहिँ डान्स स्यनेगुली, ब्वंकेगुली नं उलि पोख्त जुल। अले चाहिँ झी थ्व पिति म्हितकेगु यताउता नं भचा मतलब झी दुपिं मनूतय्‌त हयाः झीसं खुल्ला नापं झीसं चले यानागु। झी व छगू चाहिँ ग्राउन्ड फ्लोरय् जक चले यानागु जुल। अले न्ह्यःने कम्पाउन्ड नं मरु, छुं नं मरु। व जूबलय् झीत ला छगू झन ऊर्जा बढे जू थें जुल। छाय्‌धाःसा लँय् वक्वसिं व स्वइगु जुल। झीसं अन प्रे टाइमय् चाहिँ इमित म्हितकेगु, प्रे याकेगु, अन चाहिँ झीसं चाहिँ इमित चाहिँ राइम्स हायेकेगु यानाबलय् अन वःपिं खंबलय् चाहिँ अले मस्त चाहिँ बढे जुजुं, जुजुं, जुजुं फागुन महिना तक भित्रय् झन्डै झन्डै चाहिँ 60 जना थें दत। हजुर। अले झन्डै अथे जुल। अले अन वय्‌कःयात न्ह्याबलें झीसं पाजु धायेगु। का पाजु, छिगु चाहना नं पूरा जुल। र थ्व स्कुलया चाहिँ चाहना नं एकदम पूरा जुइगु चाहिँ यक्व हे अथे दु। अय्‌जुयाः छिसं गु धयादिउ, जिमिसं चाहिँ मतलब छितः चाहिँ भाडा बीत छुं थाकु मखुत। अय्‌जुयाः अझ नं थ्व चाहिँ बढे जुइमा, जिमिसं चाहिँ मतलब अथे याये। अझ मतलब छिगु गु थुलि थासं मगाः, मेगु थाय् नं छि चाहिँ तयार च्वनादिसँ धकाः धयाः वय्‌कः नं खुसी जुल। हजुर। यायां, यायां झीसं व टाइमय् झन्डै झन्डै झीसं चाहिँ व वर्षभरि 38 साल, झी फागुन महिनाय् सुरु जूगु जुल। 38 सालया चाहिँ झीसं चाहिँ झन्डै झन्डै चाहिँ मंसिर तक भर्ना वःपिं दु। हजुर। उबलय् तक जूबलय् चाहिँ 111 जना खात। 111 जना खात, झीत ला एकदमै बांलात। अथे जूगुलिं अले झीसं छगू चाहिँ व हे सालय् झीसं चाहिँ अले प्यारेन्ट्स डे नं याये धकाः झीसं याना। छाय्‌धाःसा प्यारेन्ट्स डे यायेत नं झीत थाकु मखुत। छाय्‌धाःसा झी वय्‌कः चाहिँ दुवाल सर चाहिँ उके चाहिँ एकदमै डान्स, म्युजिक थज्याःगुलिं चाहिँ मतलब एकदम अछिम जुल। अले झी अन सञ्चालक च्वंपिं झी अध्यक्षत, अन झी संस्थापक सदस्यत, र सकलें चाहिँ एकदम एकमत दुगु कारणं यानाः सकसिगुं नं उलि मतलब ग्वाहालि यानाः झीसं छगू चाहिँ अभिभावक दिवस नं याना। हजुर। व याना, अले झीसं छकः थ्व ला सकसितं क्यनेमाः, थ्व खुल्ला, थ्व अभिभावक जक मखु, सर्वसाधारण झी शिक्षाविद्, समाजसेवीत, झी राजनीतिक ख्यलय् चाहिँ जनप्रतिनिधि जुयाच्वंपिन्त, वय्‌कःपिन्त नापं झीसं आह्वान याना, पत्र काटा याना, तिउलय् अडिटोरियम हलय् याना। हजुर। यानाबलय् अन चाहिँ एकदमै अथे चाहिँ जुल। लिपा जूबलय् चाहिँ झीसं गु 39 सालय्, 40 सालय् एवं रूपं चाहिँ बढे जुजुं जुजुं वन। थाय् नं मगाना वल, वय्‌कलं नं एकदमै अछिम जुल। का, अय्‌सा चाहिँ आः जिं चाहिँ कम्पाउन्ड नं घेरे यानाबी। हजुर। अन चाहिँ मेगु चाहिँ आः तल्ला थप मयाःसां जिं मखुसा टहरासां दय्‌काबी धकाः चाहिँ दय्‌कल। अन चले या, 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 वय्‌कलं तल्ला नं थप यात, टहरा नं दय्‌कूसां नं मगात, 2-4 वर्ष चले यानाबलय् अन हे लिकं नं तुं हाकनं मेपिनिगु नं चाहिँ झीसं छेँ बालं कयाः हजुर। अन नं चले याना। हजुर। चले या, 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 आः अथे मखु। जब तक छुं नं संस्था थःगु हे गु भवन दइ मखु, उबलय् तक झीसं न्ह्याक्व विकास धाःसां नं व झीपिं चाहिँ मतलब विकासय् चाहिँ मतलब चाहिँ जुइ मखु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व झीपिं चाहिँ धात्थें झीसं चाहिँ थ्व स्कुल चाहिँ स्थायी रूपं चाहिँ चले यायेगु खःसा झीसं चाहिँ पूर्वाधार झीगु चाहिँ भवन निर्माण यायेमाः, थुकिया लागि झीसं कोसिस यायेमाल धकाः चाहिँ अले झीसं चाहिँ व जग्गा न्यायेगु कोसिस याना। अले झीसं चाहिँ जग्गा नं मतलब झीसं स्वया, स्वस्वं स्वस्वं जग्गा चाहिँ आः झीत ला दं नं माल। हजुर। झीगु क्षमता अनुसार झीसं काये फइगु नं माल। व टाइमय् चाहिँ आः झी आः थौंकन्हय् धाःसा सुं हे पत्याः जुइ मखु। झीसं चाहिँ झी चोभारय्, झी थ्व जग्गा धनी चोभारय् च्वंम्ह। हजुर। अन वय्‌कःलिसे चाहिँ खँ ल्हानाबलय् वय्‌कःपिं ला चोभारय् स्वयाः नं पिने च्वनीपिं जुयाच्वन। जग्गा जमिन फुक्क झीथाय्, च्वनीगु थाय् पिने जुयाच्वन। वय्‌कःपिं नं मी मालाच्वन, झी नं न्याये मालाच्वन। हजुर। झी अजिंगरको आहार दैवले पुर्‍याउँछ धाये थें तुं अगचा माला देगचा लू थें जुल का झीत। अले वय्‌कः चाहिँ मतलब नापलाःबलय् अले वय्‌कःलिसे चाहिँ मतलब खँ खँ जुल। जूबलय् का कायेगु खःसा स्कुल खः। स्कुलयात धाःबलय् जिमि नं गौरव जुल। छाय्धाःसा जिमिगु थ्व स्कुल चले यानातःगु जग्गा ला थ्व ला जिमिगु खः थ्व। जिमिसं मतलब थुलि यानाः चाहिँ थ्व चाहिँ जूगु खः धकाः जिमिगु नं नां च्वनीगु जुल। धाःबलय् अवश्य झी सकसिया हे नां तयेगु हिसाबं हे थ्व खोले जूगु स्कुल खः। अय्जुयाः छिकपिन्त चाहिँ का गुलिं गय् याये धकाः धयाबलय् वय्कःपिन्सं 25,000, 1 रोपनीया 25,000। हजुर। अले झीसं झी पासापिनि छेँ सरसल्लाह यानागु खः। उ टाइमय् पासापिन्सं नं आः थःथःगु धारणात तयादिल। वय्कःपिन्सं छु तयादिल धाःसा झीके चाहिँ आः 25 चाहिँ झीसं हजार जूसां नं झीगु फी गुलि धाःसा उबलय् 25 रुपियाँ। हजुर। नर्सरी चाहिँ 25 रुपियाँ। 25 रुपियाँ झीसं फी कयाः 25,000 चाहिँ पुलाः काये धइगु ला एकदमै थाकु। हजुर। अय्जूगुलिं अले झीसं अन पासापिन्सं, गुलिं पासापिन्सं धाल, गुलिं पासापिं ला झी आः बैंकय् चाहिँ मतलब व सर्भिस यानाच्वंपिं नं दु। अले झी न्हापांनिसें चाहिँ संस्थापक सदस्य झी आः थौंकन्हय् डाक्टर नन्दबहादुर महर्जन, हला, वय्कः नं दु। आः गुलिं चाहिँ गभर्नमेन्ट सर्भिसवालात नं दु। वय्कःपिनिगु चाहिँ एकदमै अमूल्य चाहिँ मतलब सल्लाह धायेगु। गुलिसें चाहिँ झी लोन कयाःसां वय्कःया 6.5 रोपनि दु, 6.5 रोपनि हे कायेमाः झीसं। छाय्धाःसा लिपा चाहिँ झीसं थुइत धात्थें विस्तार याना यनेगु खःसा फुक्क हे कायेमाः। अले गुलिसें चाहिँ मखु, झी चाहिँ आः न्हापा धयातःगु दु नि, ऋण खनाः ग्याये म्वाः, दिन खनाः ग्यायेमाः धयागु नं दु, मखु ला। व टाइमय् चाहिँ ठ्याक्कै उल्टा चाहिँ छु जुल धाःसा, ऋण खनाः ग्यायेमाः, दिन खनाः झी ग्यायेमाः धयाथें नं तुं जूगु कारणं नं झीसं, अय्सा झीसं चाहिँ आःयात झीगु क्षमता अनुसार जक काये, छाय् ऋण काये हो? अय्जुयाः झीसं चाहिँ मतलब झीके 1.5 रोपनि जक निं काये हो। वइत बिस्तारं बढे यायां यंके धकाः धाल। अले जग्गा धनीं नं ठीक जू। आःयात चाहिँ सुरुवात निं याये झी धकाः झीसं न्हापां 1 रोपनि, अझ आधा रोपनि, 1.5 रोपनि धायेमाल का। हजुर। 1.5 रोपनि कयाः, 1.5 रोपनि कयाः, आः काये गं काल। आः व ला हाकनं झी छु धाःसा लँ हे मरु थाय् कयाः झीसं। ए, हजुर। छाय् झीगु प्लान ला अन लँ झीसं हे दय्केमाः। छाय्धाःसा झीत माःगु झीसं हे दय्केमाः धयागु हिसाबं, अले अन चाहिँ झीसं चाहिँ जुइबलय् अन जितः चाहिँ अले झी अन थाय् लाक चाहिँ चुनावया 43 साल जुल। अन थाय् लाक चाहिँ चुनावया नं चहलपहल अथे जुयाच्वंबलय् अले पासापिन्सं छु खँ ल्हात धाःसा, आः झीपिं हे थ्व चाहिँ पढे हे मवंकं झीसं थ्व लँ दय्केत नं थाकुइ धयागु खँ जुल। अले आः मखु, आः जि ला चाहिँ थ्व झी राजनीति क्षेत्रय् चाहिँ ज्यू अथे मखु। न्हापा वयां न्हापा नं जि थ्व स्कुल स्थापना याये न्ह्यः नं जि न्हापा स्कुलय् चापागाउँलय्, हजुर। जि थ्व वज्रबहादुर माध्यमिक स्कुलय् चाहिँ जि ज्या यानाच्वनागु जुल। अले चाहिँ जिं नं व हे धया, अले ज्या चाहिँ झीसं चाहिँ मतलब थ्व आः सकसिगु नं मतलब चाहना, सकसिगु नं चाहिँ मतलब व झीगु छगू हे सः जुल धाःसा ठीक हे जू, सकसिनं सकसिगु ग्वाहालित जिं नाइनास्ति धकाः धाये मखु। का ज्यू अय्सा धकाः ला झीपिं उके चाहिँ प्रधान पञ्च, स्कुलया लागि लँ दय्केगु निंतिं अले छि चाहिँ अले झीसं छु याना धाःसा व अन झीसं व कयाः चाहिँ पास याना। पास याः वंबलय् छगू समस्या वल का। छगू समस्या जुल धाःसा झीसं अन पास याः, झी थ्व मालपोतय् वना। मालपोतय् उबलय् ला झी चारखालय्। हजुर। आः थौंकन्हय् कलंकीया चारखालय्। अन वनाः दक्व सिधये धुंकल झीसं। पासापिं नं उखुन्हु लाक दक्व हे एकदम खुसी साथ झीपिं वनौं अन। आः थौं जग्गा पास याः धइबलय् सकसियां खुसी लगे जुल, कारका वना। वना लास्टय् सिग्नेचर जक याये बाकि दनिबलय् आः वय्कः गन जाःगु, गन जाःगु। हजुर। अले लिपा चाहिँ स्वस्वं स्वस्वं छथाय् चाहिँ च्वनाच्वंगु जुयाः धयां वय्कलं एक भचा आनाकानी थें यात। छु याये, छु याये, थ्व सम्पत्ति नामं चाहिँ थ्व हे खः, हाकनं काय् म्ह्याय्पिं दु। छु याये धकाः मखु, आः छिं धया। छिं लँ चाहिँ मेपिनिगु जग्गां कायेमाः जुल। वनेमाः। अय्जुयाः चाहिँ आः मखु, आः धाये धुंकाः बरु छु चाहना मेगु छुं दःसा धयादिसँ। थौं ला पास मयासें न्ह्याबलें थन आः वय्कःपिं लाःगु मखु, आः जि ला न्ह्याबलें नं लाः का। पासापिं चाहिँ लाइ मखु धकाः धया। अले मखुसा कन्हय् याःसा मज्यू ला धइन। मखु, थौं हे यायेमाः, बरु छितः छुं दःसा धयादिसँ धयाबलय् वय्कलं छु धाल, का मेगु 5000 थप यानादिसँ ला, 30,000या हिसाबं याये का धकाः धाल। अले हाकनं पासापिन्सं छु धाल, थ्व टाइमय् चाहिँ का 30,000 सा 30,000, 30,000 धायेबलय् ला झीत चाहिँ 7,500 ला मगात। हजुर। मगाःबलय् अले व टाइमय् झीत चाहिँ अयो दुःखबलय् गुगु सहयोग याइपिं पासापिं हे पासापिं धाइदिउ झीसं न्यनादिउ। अले व टाइमय् चाहिँ झी आः गु बैंकय् ज्या यानाच्वंम्ह झी वय्कः चाहिँ नरहरि महर्जन दाइ। हजुर। वय्कलं ठीक जू, अय्सा चाहिँ झी थ्व मगाःगु ध्यबा झीसं चाहिँ मिलय् यायेका, का थौं हे पास यानाछ्वये। का वय्कःलिसे खँ ल्हानादिसँ। का छिं धाःगु धकाः बियु धकाः। का ज्यू का धकाः हाकनं झीसं 7,500 रुपियाँ हाकनं वया, बैंकय् वया, बैंकं चाहिँ हाकनं ज्वना वना। लोन कयादिया वया चाहिँ। तर छगू छु धाःसा झीसं चाहिँ मतलब सोच, झीसं पोजिटिभ सोच धाइ, झी सकारात्मक सोच जक तयेमाः। झीसं चाहिँ मतलब न्ह्याथासं नं झीत चाहिँ मतलब मिले जुइ धइथें यानातुं। अले व पास याना वया। अनं लिपा चाहिँ झीपिं ज्या यायां वना धाःसा कि दय्के फइ ला खँ मखुत। हजुर। हाकनं 2-4 वर्ष लिपा जुजुं जुजुं झी वा मस्त बढे जुजुं वल। मस्त बढे जुइ इन्कम बढे जुइगु खत। हजुर। इन्कम नं बढे जूबलय् आः झीसं चाहिँ अन हाकनं झीगु छगू भाग्यया नं खँ खः। लिपा झीत हाकनं प्लान इन्टरनेसनल धाःगुपट्टि संस्था नं वल। हजुर। उकिं यानाः झीत नं झन्डै अःपुल। छाय्धाःसा वय्कःपिन्सं चाहिँ मस्तय्त स्कलरसिपया व्यवस्था यात। स्कलरसिपय् नं फी जक मखु, स्टेसनरी तक हे वय्कःपिन्सं चाहिँ मतलब याइ जूबलय् उकिं यानाः नं झन झी विद्यार्थी यक्व चाहिँ मतलब बढे जुल। अले झी थः स्वयं हे नं, थःगु चाहिँ मतलब गामय् झीसं चाहिँ मतलब मस्त चाहिँ गन गन सुइ सुइ मस्त चाहिँ आः स्कुल भर्ना याये त्यल धयागु अछि नं जुल। जूबलय् झीसं चाहिँ आह्वान यानाः झी प्लान इन्टरनेसनल नं आः झीपिं हे थः जनप्रतिनिधि जूबलय् वय्कःपिंलिसे नं बांलाःगु सम्बन्ध चाहिँ जुल। अथे जूबलय् झीगु चाहिँ अछि जुल। अनं लिपा चाहिँ झी थ्व, झीसं वय्कःपिन्सं नं छु धाइ धाःसा का थ्व हे मौका भाय्, आः झी थ्व नं चाहिँ संस्थागत रूपं हे चले जू जुया। थ्वइत नं सार्वजनिक रूपं हे छिकपिन्सं यंकू जुया। आः थ्वइत चाहिँ जिमिसं चाहिँ मतलब सहयोग चाहिँ यायेत जिमित छगू आधार माः। हजुर। अले छिकपिन्सं चाहिँ थ्व बोर्डं छगू निर्णय याना प्लान इन्टरनेसनलया नामय्, उबलय् चाहिँ गाउँ विकास समिति विष्णुदेवी गार्हविष्टय् ला गाउँ विकास समितिं नं छगू सिफारिस माल, बोर्ड बैठकं नं छगू चाहिँ माल। व जुल धाःसा जिमिसं बिल्डिङ दय्केगुलिइ जिमिसं सहयोग याये। ए, हजुर, बिल्डिङ दय्केत चाहिँ प्लान इन्टरनेसनल अले धयादीबलय् कासा धकाः व यायेत ला झी ला, उखे नं थः हे जुल, थुखे नं थः हे जूबलय् का धकाः अले झीसं चाहिँ गार्हविष्टं नं झी निर्णय याना, झी स्कुलया चाहिँ सञ्चालक समितिं नं निर्णय याना, यानाबलय् चाहिँ अले अन बुझे यानाबलय् वय्कःपिन्सं नं एक्सेप्ट यात। अले का झीसं आः चाहिँ सुरु यायेगु का धकाः अले झीसं जग सग तयेगु चाहिँ झीसं सुरु याना। आः व टाइमय् झीके चाहिँ छु धाःसा अयो सोच, लिपाया सोच झीसं उ टाइमय् भतिचा याये मफु। छाय् उबलय् अपाय्सकं चले नं मजूनि, पिलर सिस्टम चले नं मजूनि का। हजुर। झीत ला गुलि फु उलि याकनं चाहिँ बिल्डिङ दय्केगुलिइ जक झीपिं वन। हाकनं पिलर सिस्टमय् वंबलय् झीत ध्यबा नं यक्व मालीगु जुल। हजुर। अथे जूगुलिं वाल सिस्टमय् वना, अले झीसं चाहिँ अझ दय्केगुलिइ वनाबलय् झीसं याना, अले लँया लागि नं झीसं झी जःलाखःलात। हजुर। फुक्क चाहिँ छिमेकीत चाहिँ फुक्क सःता, वय्कःपिन्के चाहिँ अनुमति कया, ज्यू धकाः धयाबलय् झीसं आःयात चाहिँ झीसं अप्वः कायेगु मखु। झीसं चाहिँ न्ह्याःसां ट्रक छगः वनेगु किसिमं वये वने जुइक यायेगु धयाबलय् सकसिनं सहमति बिल। अले झीसं व जग्गा दय्का। हजुर, जब अले छिं धयादिल, आः 2038 सालय् स्कुल स्थापना जूगु धयादिल। हजुर। आः उगु इलय् व आः थौंया इलय् चाहिँ शैक्षिक स्तर तुलना याये माःसा चाहिँ गुलि पाः ले? उ पालय् व आःया हिसाबं चाहिँ स्वयेगु खःसा यक्व हे फरक का। झी व आकाश व जमिनय् फरक धाये थें तुं फरक। छाय्धाःसा आःया हिसाबं मस्त नं चाहिँ न्हापायापिं मस्त तसकं मेहनती, तसकं जागरुक, इपिं अनुशासित नं दु, हला। हजुर। अले व मस्तय्त चाहिँ मतलब झी याकनं इमित चाहिँ विश्वास नं उलि हे चाहिँ दु, एकदमै एक्टिभ खने दु का। त अले हाकनं चाहिँ छु धाःसा, आर्थिक रूपं स्वयेगु खःसा ला थौंकन्हय् चाहिँ खँ ल्हाये साध्य मजुइ धुंकल। जिं न्हाचः धया नि, हजुर। जग्गाया भाः चाहिँ न्हापा चाहिँ गु चाहिँ मतलब, रोपनीया 25,000 धयो। थौंकन्हय् आः झीथाय् झी स्कुल वरिपरि जग्गाया भाः चाहिँ आना 35, 35 35 लाख थें। धायेबलय् यक्व हे फरक जुल। आः न्हापायापिं मस्त आः झीत दक्वसिबय् खुसिगु खँ, झीगु सम्पत्ति धइगु हे विद्यार्थी का। झीसं सोचे यानागु। स्कुलया लागि झीसं सोचे यानागु, झी स्कुलयापिं गु ब्वनाकुथि वइपिं मस्त हे झीगु सम्पत्ति। छाय् झीसं चाहिँ मेगु सम्पत्ति ला झीसं स्कुलय् तये धुन जुल। आः दक्वसिबय् खुसिगु खँ छु धाःसा, जस्तै जि थन गुबलें गुबलें बैंकय् वयेबलय् झी हे मस्त चाहिँ, यक्व बैंकय् चाहिँ झी हे मस्त चाहिँ म्यानेजर दु। सहकारीइ वंसा झी हे मस्त दु। आः हस्पिटलय् वंसा झी हे मस्त नर्सत दु, डाक्टरत झी हे दु। झीत उखुन्हु छकः थ्व नगरपालिका, आः झी नगरपालिकायात नं झीसं यक्व यक्व हे सुभाय् देछायेमाः। हजुर। झी चाहिँ न्ह्याम्ह नगरपालिका चाहिँ मतलब, जनप्रतिनिधि जूसां नं थ्व छगू तःधंगु झीगु सकसिगु लागि हे बांलाःगु खँ। झी चाहिँ मतलब गु नगरपालिकां झी ज्येष्ठ नागरिकतय्त गु चाहिँ बिल नि औषधि उपचार, वासःत वितरण यायेगु। हजुर। व क्रमय् जिं नं प्रेसरया चाहिँ मतलब घटबढ जुयाः चाहिँ छकः चेकअप याये धकाः झी थन हेड पोस्टय् वन, विष्णुदेवी, आः थौंकन्हय् ला हस्पिटलय् जुल व, हजुर। पाहालात। अन वंबलय् जि ला म्ह नं मस्यू। जि थर्क वंबलय् सर नमस्ते धकाः चाहिँ वल। थर्क स्वयां चाहिँ अले जिं ला म्ह मस्यू, गन आः सर, जि थन पांगा स्कुलय् ब्वंम्ह, जि नवराजेन्द्र धकाः धाःबलय् जितः थुलि खुसि जुल, उलि खुसि जुल कि अन ला एकदम भावविह्वल हे जुइ थें जुल का। छाय्धाःसा झी थः मस्त हे झीसं चाहिँ मतलब डाक्टर चाहिँ झी खनेदत मखु ला। झीगु लागि तःधंगु हे मतलब बांलाःगु खँ जुल धकाः चाहिँ अय्जुयाः चाहिँ आः थौंकन्हय्‌पिं मस्त नं कम ला कम मजू, छाय्धाःसा भचा चाहिँ फरक छु धाःसा न्हापा चाहिँ एकदमै मेहनत, घोकन्ती विद्या, एकदमै मतलब पढाइलय् चाहिँ अछि यायेगु। आः थौंकन्हय् छु धाःसा झी समय काल परिस्थिति अनुसार आः न्हापा चाहिँ झी टेलिफोन यायेत गन गन वनेमाः। हजुर। टिभी छकः स्वयेत चाहिँ मतलब झी गन गन वनेमाः। आः थौंकन्हय् चाहिँ व, थौंकन्हय् चाहिँ मोबाइलं यानाः यक्व हे चेन्ज वल का। हजुर। तर छगू चाहिँ छु धाःसा विकृति, विसंगति धइगु छु धाःसा मस्तय्‌सं चाहिँ न्हापा थें यानाः तुं मेहनत यायेगु चाहिँ भचा फरक जुल। न्हाचः छिं धयादीगु थें यानाः तुं आःया उबलय्‌या गुलि फरक धाःबलय् आः फरक चाहिँ यक्व हे फरक खने दु। तर न्हापा चाहिँ थः हे घोट पिट यानाः चाहिँ थः हे मेहनत, थः हे अछिना चाहिँ याइगु जुल। आः थौंकन्हय् हाकनं चाहिँ छगू छु धाःसा थ्व गु चाहिँ मोबाइलं यानाः मस्तय् ब्वनेगुलिइ भचा चाहिँ कमजोरी चाहिँ खने दु। तर नलेजया हिसाबं स्वयेगु खःसा न्हापायापिन्के स्वयाः थौंकन्हय्‌पिन्के नलेज चाहिँ यक्व आपाः चाहिँ खने दु। आः थें शैक्षिक स्तरया खँ ल्हायेबलय् चाहिँ थ्व मनूतय्‌सं सरकारी स्कुलया शिक्षा बांमलाः धकाः धयाच्वंगु दु। उकी चाहिँ छिं छु धयादिया ले? झीसं बांलाः बांमलाः धइगु ला छगू चाहिँ इभ्यालुएसन, झीसं चाहिँ मूल्यांकनय् भर परे जुइगु खः। वास्तवय् चाहिँ छु धाःसा बांलाकेगु नं झीपिं हे, बांमलाकेगु नं झीगु हे ल्हातय् खः। जिगु बिचारं स्वयेबलय् जिं चाहिँ फरक चाहिँ मखना का। छाय्धाःसा सरकारी स्कुलय् ब्वंकीपिं टिचर्स नं टिचर्सत हे खः। हजुर। हला? प्राइभेटय् ब्वंकीपिं टिचर्स नं टिचर्सत हे खः। तर झीत ला अझ जि छम्ह चाहिँ मतलब छगू धारा मतलब प्राइभेट न्हापां ला सुरुइ ला झीगु नं छगू निजी थें नं तुं हे खः। अय्‌सां नं झीगु ला अप्वः यानाः चाहिँ छु धाःसा झी थःगु देश मतलब बांलात धाःसा थः बांलाइ, स्कुल बांलाःसा मस्त बांलाइ, स्कुल बांलाकेत चाहिँ टिचर हे बांलाके माल, टिचर बांलात धाःसा मस्त मतलब अवश्य बांलाइ धइगु हिसाबं जितः नं लगे जू, झीपिं सकलें मिले जुयाः थःसें गु चाहिँ यानाच्वनागु पेसायात झीसं चाहिँ थःगु हे चाहिँ मतलब छेँ बराबर थाना यानाः झीसं चाहिँ यात धाःसा व शिक्षा चाहिँ छुं हे फरक जुइ मखु, छाय्धाःसा कोर्स ला व हे खः, हजुर। ब्वंकीपिं टिचर्सत व हे खः। झी ला चाहिँ छु धाःसा या गभर्नमेन्ट जुइमा या प्राइभेट जुइमा सकलें मिले जुयाः चाहिँ झीसं चाहिँ झी जो नेपाःमि या मस्तय्त झीसं शिक्षा दीक्षा बियु खः। अय्जुयाः चाहिँ जिगु चाहिँ छगू अनुरोध नं छु धाःसा झीसं सुनानं सुइत नं थ्व बांलाः, व बांमलाः धायेगु पलेसा चाहिँ थः हे मतलब बांलाकाः यन, सकसिनं थः बांलाकाः यन, हजुर। यात धाःसा सकलें बांलाइ, झी सकलें मिले जुयाः झी देश बांलाकेगु हे स्वयेमाः थें च्वं का। हजुर, तसकं बांलाःगु खँ कनादिल। हजुर। छि न्हापा किपू नगरपालिकाया उपमेयर जुइत नं ताःलात। आः जनप्रतिनिधि जुइ धुंकाःया छुं अनुभव छकः नं कनादिसँ ले। जि न्हापा, जि न्हाचः सुरुइ नं धाये धुन, जि नगरपालिकाय् नं जि वास्तवय् चाहना मखु। हजुर। नगरपालिकाय् नं सकसिगु नं पासापिनिगु चाहिँ मतलब असिनं याना। झीगु नगरपालिका न्हापांया पहिलो निर्वाचन, पहिलो चाहिँ झीगु नगरपालिका जूगुलिं थ्व नगरपालिकायात छगू झीसं जग चाहिँ दय्केमाः। थ्व जग दय्केगु लागि झी निस्वार्थ रूपं झीसं मेहनत यानाः झीगु कीर्तिपुर क्षेत्रयात छगू चाहिँ झीसं मञ्चया रूपय् तयार यानाः यंके फत धाःसा कन्हय् व मञ्चय् चाहिँ न्ह्याम्ह हे वयाः चाहिँ प्याखं ल्हूसां झीसं बांलाक चाहिँ मतलब चाहिँ जुइ खनी धइगु हिसाबं जितः चाहिँ गुगु चाहिँ पासापिन्सं मतलब विश्वास यात। उकियात जिगु छगू आः तक नं चाहिँ छगू छु धाःसा जिगु मन धायेमाल का, जिगु विश्वास सुनानं मतलब पासापिन्सं अथवा चाहिँ झीगु देशवारं का थुके चाहिँ मतलब छि यायेमाल, छि चाहिँ, छि थुके चाहिँ मतलब सहयोग यायेमाल धाःसा जि गनं नं मतलब सहयोग यायेबलय् लिचिले मतलब थाकु का। हजुर। अय्जूगुलिं अले पासापिन्सं धयादीबलय् का अय्सा चाहिँ जिगु क्षेत्र चाहिँ राजनीति क्षेत्र ला मखु। तर छिकपिन्सं राजनीतिक रूपं चाहिँ स्वयादी मते। ठीक जू, झी चाहिँ मतलब देश दय्केगु लागि झी सकलें मिले जुयाः चाहिँ देश माः, तर झी याकःचा वनाः अन छुं जुइगु ला खः हे मखु। हजुर। लिपा झी अन वनेबलय् नं सकसिगु नं चाहिँ मतलब झी ग्वाहालि दइगु जूसा छाय् मवनेगु, ठीक जू धकाः ला जिं चाहिँ पासापिनिगु चाहिँ अनुरोधयात नाइनास्ति याये मफयाः जक जिगु नगरपालिकाय् नं लाःगु खः। हजुर। र व हे हिसाबं जिं चाहिँ नगरपालिकायात नं थःगु चाहिँ छेँ थें यानाः सम्झे यानाः झीसं छगू चाहिँ नमुना क्यनेमाः, झीसं निस्वार्थ रूपं यानावनेमाः, झीसं थ्व क्षेत्रयात चाहिँ छगू चाहिँ लिपा वइपिन्त नं छगू आधार शिला चाहिँ तयार यायेगु हिसाबं हे वनेमाः धइगु हिसाबं उके चाहिँ पलाः न्ह्याकूगु खः। हजुर। र उके चाहिँ जि च्वनाः जि न्हापा नं जि अन चाहिँ मतलब ल्याहां वये न्ह्यः जि धया वयागु खः। छुं द्वं बिद्वं दःसा जितः मतलब जिं छुं नं ध्यबा न्ह्यः जक जिं चाहिँ छुं तलमाथि याःगु जूसां जितः चाहिँ मतलब न्ह्यागु हे अन चाहिँ अछि जूसां नं जि तयार दु। जि अय् चाहिँ छुं नं संस्था जि गन नं यक्व हे संस्था जूसां नं जि चाहिँ फयांफक्व हे जि निस्वार्थ रूपं चाहिँ मतलब याये र जि याना थें च्वं, तर अझ चाहिँ जि छुं नं अछि मखु थें च्वं। अय्जुयाः झीसं चाहिँ छुं नं संस्थाय् चाहिँ न्ह्यागु हे संस्था आः नं जि धाये कि झीपिं न्ह्यागु हे संस्थाय् जूसां जब मनूतय्सं व ध्यबाय् मिखा तइ, हजुर। व संस्थात चाहिँ गति लाइ मखु। थ्व जिगु छगू भित्री मतलब हृदयनिसें व छगू चाहिँ जिं न्ह्याथाय् वंसां, न्ह्याथाय् च्वंसां, न्ह्यागु चाहिँ बैठकय् नं थ्व हे धायेगु। जब तक झीसं चाहिँ मतलब व ध्यबाय् मतलब मनूतय्सं मिखा तइ, व संस्था गति लाइ मखु। छाय् झीसं संस्थागत हित धयागु झी सकसिया हित खः। हजुर। संस्था बांलात धाःसा झीपिं बांलाइ, देश भिन धाःसा झीपिं भिनी, झीपिं भिन धाःसा देश नं भिनी। अय्जुयाः चाहिँ झी सकलें मिले जुयाः झीसं संस्था थकायेमाः धइगु जिगु सोच का। हजुर, आः छि कीर्तिपुर नगरपालिकाया उपमेयर नं जुयादिल। हजुर। अथे पांगा माध्यमिक विद्यालयया संस्थापक प्रधानाध्यापक नं जुयादिल। थ्व छगू ब्वनेकुथिया हामा जुइ थाकु ला कि थ्व नगरया हे हामा जुइ थाकु ले? हामा जुइत चाहिँ झीसं चाहिँ जिं न्हाचः धया नं छगू झीके चाहिँ प्रतिबद्धता माः, झीके विश्वास माः, झीके मेहनत माः, र झीसं चाहिँ छगू छु धाःसा र आर्थिक अनियमितता झीसं वइत चाहिँ याये मखु, झीसं प्रतिबद्धता माः। झीपिं न्ह्यागु क्षेत्रय् वंसां नं छुं हे फरक जुइ थें मच्वं। हजुर। अय् जुयाः चाहिँ जितः चाहिँ छु लगे जू धाःसा झीपिं जब चाहिँ मतलब छुं नं संस्थाय् थथे चाहिँ झीसं चाहिँ दुनुगलंनिसें छुं न छुं याये धइगु भावना अवश्य दयेमाः। व दत धाःसा व संस्थात गुबलें स्यनी मखु धइगु द लगे जू। अय्‌सां नं दुःख लगे जू। आः थौंकन्हय् चाहिँ मतलब झीगु स्कुलय्, जि जक धइगु मखु थ्व। आः छाय् धाःसा झीसं न्हाय्‌कं स्वयेबलय् चाहिँ झी सुनां स्वल वइगु ख्वाः जक हे खनी धाये थें याना तुं। झीसं चाहिँ छु धाःसा थौंकन्हय् झीगु स्कुलय् भतिचा न्हापाया अछिनय् चाहिँ झी भचा मतलब मस्त नं भचा कम जुयाच्वंगु दु। अले झीगु चाहिँ आर्थिक स्थिति नं कम जुयावंगु दु। उकिया अथें जूगु मखु, कारणत दु। जि कारणत मध्ये चाहिँ धायेगु खःसा, जिं न्हाचः नं धाये नं उकिया सिलसिलाय् थ्व चाहिँ वयाच्वंगु खः। जस्तै कि छगू कारण चाहिँ छु धाःसा, जब झीगु थ्व स्कुलय् ब्वंकातःपिं मस्त आर्थिक रूपं हे खः, आर्थिक रूपं हे मतलब ब्वंकू नं खः, आर्थिक सबलता जूबलय् ब्वंके फत, आर्थिक कमजोर जूबलय् ब्वंके मफुत। न्हापा चाहिँ स्वंगू कारण चाहिँ जिं छु धाये धाःसा, छगू कारण न्हापा प्लान इन्टरनेसनल वयाच्वंबलय् व प्लानं चाहिँ मस्तय्त सहयोग यानातःबलय् मस्त झीथाय् यक्व दु। हजुर। दोस्रो चाहिँ झीथाय् हिमाल सिमेन्ट कारखाना व दयाच्वंबलय् हिमाल सिमेन्ट कारखानाय् गु कर्मचारीतय्त र शैक्षिक भत्ता धकाः चाहिँ मस्त ब्वनीपिन्त इमिगु ग्वःम्ह ब्वनीगु खः, इमित चाहिँ हिमाल सिमेन्ट कारखानां चाहिँ सहयोग यानातःगु जुल। उकिं यानाः नं व टाइमय् चाहिँ अनयापिं अप्वः कर्मचारीतय् मस्त झीथाय् ब्वनीगु जुल। प्लानं चाहिँ सहयोग यानातःपिं नं झीथाय् ब्वनीगु जुल। व कारणं यानाः चाहिँ झीथाय् मस्त चाहिँ उबलय् चाहिँ बढे जुया। उकिं नाप नापं झीसं हाकनं चाहिँ स्कुलं नं झीथाय् सुं नं असहाय, मांबौ मरुपिं, अन चाहिँ आम्दानी स्रोत कमपिं र अज्याःपिनिगु लागि झीसं नं झीगु स्कुलं नं यक्वसित हे झीसं चाहिँ सहयोग यानातयागु जुल। उकिं यानाः नं झीत चाहिँ उबलय् चाहिँ एकदमै झीगु स्कुल चाहिँ न्ह्यःने वनाच्वं। आः विभिन्न कारणं यानाः थ्व यक्व, अले उबलय् धात्थें धायेगु खःसा स्कुल नं चाहिँ झीगु थन चाहिँ धात्थें धायेगु खःसा स्वंगू जक स्कुल। हजुर। प्राइभेट स्कुल धायेमाः, या चाहिँ झी संस्थागत धायेमाः, या त झी गुथि अन्तर्गत धायेमाः। झीगु नां स्वंगू स्कुलया बिचय् कम्पिटिसन खः। छगू चाहिँ झीगु आः पुष्पशरण जुल, छगू बाघभैरव जुल, छगू पांगा। अले झीपिं न्ह्याथाय् नं मतलब झीगु स्वंगूया हे मतलब झी जुल। आः उ टाइमय् यक्व हे मस्त नं स्वंगुलिं नं कम्पिटिसन हे खः। अथे जूगु कारणं नं चाहिँ छु धाःसा उ टाइमय् झीथाय् मस्त चाहिँ अथे जुल। आः थौंकन्हय् चाहिँ भचा चाहिँ समस्या चाहिँ हरेक स्कुलयात समस्या जुया वयाच्वंगु दु। व खला आः झीथाय् चाहिँ यक्व चाहिँ माइग्रेट जुया वःपिं मरुसा ला झीत समस्या जुइ धुंकल का। हजुर। छाय्धाःसा आः ला झीथाय् धात्थें का न्हाचः वय्कःलिसे जक खँ ल्हाना। थ्व हे तालं झीपिं वन धाःसा अझ 10-15 वर्ष बाद चाहिँ झीगु कीर्तिपुर चाहिँ नगर क्षेत्रय् झीथाय्‌पिं, झी कीर्तिपुरवासी स्वयाः नं पिनिपिं मनूत हे मतलब अप्वः चाहिँ मतलब हाबी जुइगु चाहिँ खने दु धकाः धया नि। अथे जूगु कारणं आः झीगु थ्व तलमाथि धइगु ला जुयाच्वनी, विभिन्न कारणं, आर्थिक कारणं, सामाजिक कारणं, शैक्षिक कारणं र हरेक कारणं चाहिँ मतलब व चाहिँ जुयाच्वनी। अथे जूगु कारणं यानाः झीगु चाहिँ खास यानाः चाहिँ न्हापायागु आःयागु चाहिँ तुलनाय् चाहिँ स्वयेगु खःसा यक्व हे फरक चाहिँ खने दु खः। हजुर, आः छिं न्हाचः धयादिल, प्लान इन्टरनेसनल न्हापा स्कलरसिप बियाच्वन धयादिल। आः चाहिँ उकिं स्कलरसिप बियु स्कुलयात ग्वाहालि याउ चाहिँ मयाः? आः थौंकन्हय् अय् यानाच्वंगु छुं हे संस्था झीगुली चाहिँ मरु। व झीगु स्कुलया लागि छगू संस्था दु। झी आः चाहिँ जुयाच्वंगुली, झी थ्व पीईपी धकाः, पीईपी धकाः, उकिं चाहिँ झीत चाहिँ यानाच्वंगु दु। उकिं छम्ह चाहिँ वय्कःयात तसकं मानय् यायेमाः। अले जिं न्हाचः धयागुली छगू कारण चाहिँ छु धाःसा झीगु घटे जूगु कारण जू भुखाय् ब्वल नि। हजुर। 72 सालय्, 72 सालय् हाकनं जिं ठ्याक्कै चाहिँ त्वःतागु का, 72 सालय् जिं त्वःताबलय्। आः 72 साल वैशाख 1 गतेनिसें जि व प्रिन्सिपलं चाहिँ जि त्वःतागु जुल। व हे 72 सालं हाकनं भुखाय् ब्वःगु जुल। व टाइमय् चाहिँ झी थ्व, जि धया नि आः सहयोग यानाच्वंगु संस्था, व टाइमय् वय्कःपिन्त तसकं मानय् यायेमाः। उकी चाहिँ झी जर्मन नागरिक, झी चाहिँ वेलफेयर केयर फन्ड धाःम्हय्सिनं छगू चाहिँ झीगु क्षेत्रया लागि छगू संस्था चाहिँ व आः तक नं दनि। वय्कलं चाहिँ छगू पीईपी धकाः छगू संस्था खोले यानाः गथे न्हापा प्लान यानाच्वंगु थें नातुं हे वय्कलं नं चाहिँ छगू छम्ह व्यक्तिं हे नं छगू चाहिँ झी स्कुलय् हरेक क्षेत्रय् धायेमाल। झी मस्तय् लागि चाहिँ फी जक मखु, वय्कःपिन्सं स्टेसनरी नं, ड्रेस नं याना वयाच्वंगु दु। आः जितः लगे जू, थ्व चाहिँ +2 तक नं वय्कःपिन्सं याये धुंकल धाःगु नं खँ न्यना, हला। अले व थें नं तुं वय्कःपिन्सं स्कुलयात नं यक्व सहयोग। जिं ला वय्कःयात ला छम्ह चाहिँ जिउँदो देवता धकाः जिं छपु म्ये नं च्वयागु दु वय्कःया बारे। जिउँदो देवता झी चाहिँ म्वाः द्यः, म्वानाच्वंम्ह द्यः धइम्ह वय्कः हे खः धकाः। छाय्धाःसा व टाइमय् वय्कलं सहयोग मयाः जूसा झीगु स्कुल चाहिँ थ्व स्वयाः नं अझ चाहिँ तल, मतलब, क्वय् खस्के जुइगु सम्भावना। उबलय् झीगु चाहिँ, झीगु बिल्डिङ झीसं मतलब लिपा पिलर सिस्टम यानाः नं दय्का। पिलर सिस्टम यानाः पिलर नं यक्व हे स्यन। स्वयेबलय् ग्यानापुसे। आः झी स्कुलय् चाहिँ झी कार्यरत जुयाच्वंपिन्त स्वयेबलय् ला ग्याः धाःसा लँय् वइपिन्त झन हे ग्याइ जुल। उकिं माथि मस्त तयातःपिन्त ला झन हे चिन्तित जुइ जुल। अय्जूगु कारणं वय्कलं व अवस्था खंबलय् झीत तःरा दय्काबिल। उ टाइमय् 72 सालय् 11 लाख धयागु ला थौंकन्हय् चाहिँ मतलब व चाहिँ यक्व हे खः। अले हाकनं वय्कलं चाहिँ हाकनं झीगु पिलर, झीगु दक्व हे चाहिँ मतलब चर्के जूगु पिलरत जक मखु, फुक्क हे हो। व छगू चाहिँ ब्लक हे वय्कलं चाहिँ रेक्टो फिटिङ धकाः क्वय् जगंनिसें व मर्मत यानाः व न्हापा झीगु 9 इन्ची पिलरयात आः थौंकन्हय् चाहिँ 20 इन्ची यानाः वय्कलं चाहिँ दय्काः मतलब झीत चाहिँ सहयोग यात। व जक मखु, झीगु प्री प्राइमरी ला फुक्क मतलब कोल्याप्स हे जुल। व दुना वयाः च्वने मजिल। व प्री प्राइमरी ब्लक नं वय्कःपिनिगु संस्थां चाहिँ दय्कादिल। अय्जुयाः आः नं जि थ्व टेलिभिजन मार्फत चाहिँ वय्कः चाहिँ थौंनि चाहिँ वय्कः चाहिँ मतलब अछि चाहिँ स्वर्गारोहण जुयादिल। तसकं दुःख लगे जुल। र वय्कलं गु याःगु, झीगु चाहिँ स्कुल चाहिँ जब तक दयाच्वने, उबलय् तक वय्कःयात चाहिँ ल्वःमंके फइ मखु। छाय्धाःसा वय्कलं चाहिँ यक्व, वय्कःयात चाहिँ जिं छम्ह चाहिँ जन्मदाता, झीगु थ्व मतलब झीगु अन्नदाता, अथवा चाहिँ वय्कः छम्ह चाहिँ झीगु लागि छम्ह, झी गथे झीत गुलि चिन्तित खः, वय्कलं उलि चिन्तित, चिन्ता कयाः चाहिँ झीत सहयोग याःगुलिं जिमिसं चाहिँ वय्कःयात यक्व यक्व छगू चाहिँ अछि नं ब्यूगु दु, झीसं सम्मान नं यानागु दु। र वय्कः सधैं न्ह्याबलें चाहिँ वैकुण्ठ वास जुइमा धकाः झीसं वय्कःयात चाहिँ अछि यानाच्वनागु दु। र व टाइमय् चाहिँ अले व प्री प्राइमेरी लागि नं वय्कलं व क्वय् जगंनिसें छगू तल्ला पुरा दय्कादिल। मेगुलिं झी नगरपालिकायात नं यक्व यक्व सुभाय्। अन उकी चाहिँ छगू तल्ला हाकनं नगरपालिकां नं थकयादिल। अय्जुयाः सकसिनं आः जिं थ्व टेलिभिजन मार्फत हे धाये, थ्व झीगु पांगा स्कुल धयागु झी पांगाया जक लागि मखु, झीगु किपूया जक मखु, थ्व झीगु देशया हे सम्पत्ति खः। थ्व देशया सम्पत्ति जोगय् यायेगु झी सकसिया कर्तव्य खः। र आः नं झीसं धाये, थ्व थ्व पांगा स्कुलयात चाहिँ गुगु सहयोग यानादिसँ। थ्व पांगा स्कुलयात चाहिँ मतलब सहयोग यायेत झी सकसिगु चाहिँ सहयोग लागि खः। दुःख लगे जू, झी नजिक तीर्थ हेला धाइ नि। हजुर। छकः निकः द छगू अछि नं जुइ। झीथाय् उलिमछि मतलब मस्त दयाः नं र झीगु चाहिँ मतलब स्कुलय् लोकलत चाहिँ मतलब एकदमै न्यून जक हे दु। थ्व छाय् खः खला? थ्व चाहिँ झीसं, झी सकसिनं छगू पुनर्विचार यायेमाःगु थें च्वं। र थुके चाहिँ सहयोग याये धइगु हे झी सकसिगु हे सहयोग खः। खला आः थ्व कम्पिटिसनया जमाना नं खः। हजुर। झीसं सुइतं चाहिँ कर काप चाहिँ मखु। तर छगू चाहिँ छु धाःसा सकसिनं, झी सकसिनं चाहिँ झी छाति चाहिँ ल्हाः तयाः चाहिँ सोचे यायेगु खःसा जिगु बिचारं थ्व चाहिँ कन्हय् वयाः न्ह्याम्हय्‌सिनं चले याःसां नं, न्ह्याम्हय् वःसां नं झीगु हे मतलब सम्पत्ति जोगय् यायेगु खः। उकियात सकसिनं सहयोग यानादी धइगु भलसा कयाः र थ्व स्कुलय् चाहिँ सहयोग याःपिं दक्वसित नं सुभाय् नं देछाये। हजुर। आः छि किपू नगरपालिकायाम्ह उपमेयर नं जुयादिल। अले उपमेयर जुइ धुंकाः व आः साधारण जनता जूबलय् चाहिँ किपुली बांलाःगु, भिंके माःगु छुं दु ला कि गथे? थ्व झीसं आः झीसं डेभलपमेन्ट, झीसं विकास धाइ नि। विकास धाइगु चिज ला गुबलें तुंगय् जुइ मखु। विकास धइगु चिज छगू मखुसा छगू, छगू मखुसा छगू चाहिँ वयाच्वनी। गथे झी 1 धुंकाः 2, 2 धुंकाः 3 निसें 100 तक थ्यने धुंकाः 100 नं झीपिं चाहिँ अछि जुइ मखु। हजार, लाख, करोड हला, व अयो किसिमं एवं रूपमा चाहिँ वयाच्वनी। तर झीथाय् चाहिँ यायेमाःगु झीगु थ्व क्षेत्र चाहिँ छगू चाहिँ नमुनाया रूपय् झीगु थ्व उपत्यका, उपत्यका हे ला धायेबलय् चाहिँ झी थज्याःगु मेमेथाय् नं दये फु। तर झी सकलें चाहिँ कीर्तिपुरवासीत दक्व हे मिले जुयाः जिं ला न्ह्याबलें धायेगु छु धाःसा झीपिं जब तक मतलब व चुनाव मजूतले झी विभिन्न पार्टी चाहिँ मतलब छरे जुयाच्वनी। जब चुनाव सिधल ला झी फुक्कं छम्ह हे धइगु भावना तयाः झीसं मात्र चाहिँ कीर्तिपुर विकासया लागि धकाः झीपिं न्ह्याः वने फत धाःसा थ्व कीर्तिपुरयात झीसं छगू चाहिँ थासय् चाहिँ झीसं थ्यंके फइ। गथे आः भक्तपुरं यानाच्वन, काठमाडौं नं यानाच्वन, यलं यानाच्वन, व थें नातुं हे वय्‌कःपिनि ल्यूल्यू झीपिं नं चाहिँ मतलब न्ह्याः वने फइ धइगु। त आः नं चाहिँ व आशा चाहिँ जिगु चाहिँ मतलब द हे दु। थुकिया लागि चाहिँ झीथाय् छु जक मदु जिगु स्वयेबलय्, जिं न्हापा नं मतलब धयागु। जस्तै कि झीथाय् झीसं वर्णन यायेमाः झीथाय्‌यागु कला, संस्कृति, झीगु साहित्य हला, र झीगु क्षेत्रय् पर्यटन छुं हे कम मजू, छु जक मदु। जस्तै आः झीसं चाहिँ धायेगु खः, मठ मन्दिर स्वयेगु खःसा झीगु थ्व कीर्तिपुर धइगु छगू मठ मन्दिरया शहर नं खः। हजुर। धात्थें धायेगु खःसा झीथाय् छु मदु? आः हरेक चाहिँ मतलब झीसं विभिन्न दहत झीसं चाहिँ मतलब अछि त खँ। व थें तुं जस्तै पोखराया मतलब फेवा ताल धाये थें तुं झीथाय् तौदहं नं छगू ताल हे खः। थ्व ताल नं अझ अन स्वयाः ऐतिहासिक ताल खः। छाय्‌धाःसा झीसं आः जस्तै कि आः थ्व वैशाखलय् असारं झी वापी ति वापिउ टाइमय् चाहिँ झी असार भरि वा मवल धाःसा झीसं न्हापाया चाहिँ झीगु परम्परा अनुसार चाहिँ यदि व तौदहलय् वना, तौदह धइगु ला नागराजाया च्वनीगु थाय्। अथे जूगु कारणं झीसं थन वा मवल, झी किसानतय्‌त दुःख जुल। वा मवल धायेबलय् वापी खनी मखु ला झीसं नये खनी मखुत। अथे जूगु कारणं झीसं चाहिँ अन चाहिँ एकदम चाहिँ झीसं चाहिँ विधिवत रूपमा चाहिँ पुजा यात धाःसा झीसं चाहिँ मतलब वा वइ धइगु चलन नं दु। तौदह झी व नं ऐतिहासिक हे जुल। झीसं आः अन मञ्जुश्री, तर आः थौंकन्हय् मञ्जुश्री पार्क दय्‌कल। अन गु गल्सी दु। व गल्सी नं चाहिँ छु धाःसा झी उपत्यकाय् गनं दु खः हे मखु। हजुर। धात्थें धायेमाल धाःसा झी नेपालया हे छगू गौरव चाहिँ खः। र वइत चाहिँ मञ्जुश्री नं काटय् याना छ्वल धाइ। सायद व काटय् मयाः जूसा ला थ्व झी उपत्यका धइगु नं उपत्यकाया नां जक हे जुइ। झी कीर्तिपुर अथवा कीर्तिपुर ला झी च्वय् लाःगु जुयाः खा स्वयम्भू कीर्तिपुर जक हे खने दइ, मेगु खने दइ मखु। अय्‌जुयाः थुकिं यानाः झीगु गौरव चाहिँ मतलब कीर्तिपुरया गौरव चाहिँ उकिं नं तयातःगु जुल। व थें नं तुं चाहिँ आः झीथाय् चाहिँ अज्याःगु थाय्‌त चाहिँ झी थन यक्व यक्व कीर्तिपुरय् झी बाघभैरव व एकदम धायेमाल ला झीगु चाहिँ मतलब झीगु देशभरया चाहिँ नांजाः चिलंच्वः धाल। झीगु चाहिँ हरेक चाहिँ थन यक्व चाहिँ अयो महत्त्वपूर्ण। आः झी दक्वसिबय् चाहिँ संसारय् गनं चाहिँ अचम्म थाय्‌त, झीगु नेपालय् अचम्म थाय्‌त स्वयेगु खःसा जस्तै झी पांगा अथवा भाजंगल चोभारया बिचय् गु चाहिँ झीगु चिहान दु, झीगु दीप दु। व दीप चाहिँ आः तक नं अचम्म, सकलें सुनां थ्व छु जुयाः खः धयागु अनुसन्धान ला यक्व गुलिसिं ला याये धुंकल जुइ। झी चाहिँ मतलब छुं सित कने जुल धाःसा झीसं अन वां जक छ्वया, वां छ्वयेगु धयागु मतलब, अन झीगु चाहिँ मतलब नियम अनुसार, गुथिया नियम अनुसार झीसं जम्मा गुकासि तयाः उके चाहिँ झीसं चाहिँ दागबत्ती चाहिँ याना वल धाःसा, त्वपुया वल ला, कन्हय् सुथय् वनेबलय् झीसं खरनय् जुइ। थ्व नं झीगु थासय् हे दु। व थें यानाः तुं अजाः चाहिँ झीगु थन दक्वसिबय् तःधंगु झीगु गौरवया खँ धायेगु हे, झीगु खानेपानी महान। धात्थें धायेगु खःसा, झीसं धायेगु खःसा थौंकन्हय् कोक, फान्टा, स्प्राइट धाइतिं। व स्वयाः चाहिँ मतलब व झीगु दुध पोखरी, नां दुध पोखरी। दुध पोखरीया चाहिँ मतलब लः धात्थें व प्युरिफाई हे याये म्वाः। वइत छाने मयासें झी थौं तक नं मचांनिसें आः तक त्वनाच्वनागु हे खः। झीसं वइत चाहिँ मतलब फिल्टर हे मयासें त्वंसां नं झीत स्वास्थ्य चाहिँ छुं अयो चाहिँ मतलब जू धइगु चाहिँ मस्यू। अय्‌सा थयो थयो दु थासय् झीसं धात्थें संरक्षण याये फत धाःसा झीगु थ्व कीर्तिपुर शहर नं छगू धारा झीत चाहिँ धात्थें धायेगु खःसा स्वर्ग धइगु ला थथें खः, हला। झीपिं चाहिँ आनन्द, स्वर्गया आनन्द चाहिँ झीसं थन हे च्वनाः चाहिँ काये फइ थें द लसि व। थुकिया लागि चाहिँ जिं सकसित नं चाहिँ छगू चाहिँ छु अनुरोध याये धाःसा, झी थन गुलि नं चाहिँ शैक्षिक क्षेत्रय् लगय् जुयाच्वंपिं, राजनीतिक क्षेत्रय् लगय् जुयाच्वंपिं, व थें तुं सामाजिक क्षेत्रय् लगय् जुयाच्वंपिं होल मनूत झी छप्पँ छरी जुयाः थ्व कीर्तिपुर चाहिँ विकासया लागि झीपिं मिले जुइ फत धाःसा धात्थें अझ चाहिँ कीर्तिपुर झीगु थ्व चाहिँ मतलब उपत्यकाय् झीगु थ्व कीर्तिपुर नं कम मजू धइगु छगू नमुनाया रूपय् क्यने फइ धइगु। अझ तक नं जिगु आश चाहिँ निराश चाहिँ मजू नि। हजुर। अथे थौंकन्हय् छि 7 दँ पुला वने धुंकल। 7 दँ पुले धुंकाः नं छि छम्ह चेतनशील जिम्मेवार नागरिक कथं चाहिँ साहित्यं चेतना ब्वलंकीगु ज्या यानाच्वंगु दु। अथवा साहित्यपाखें चाहिँ गुकथं नुगः क्वसुले ले? साहित्यपाखें जिं न्ह्याबलें जिगु साहित्य, छिकपिन्सं नं स्वयादिल जुइ, थन चाहिँ झी कीर्तिपुरवासीतय्सं यक्वसिनं स्वयादीगु दु। जिगु चाहिँ साहित्य जिं सुयातं मतलब व्यक्तिगत आक्षेप जिं यायेगु मखु। तर जिगु चाहिँ जि ठ्याक्क चाःहिलेगु क्रमय् जिं छु खं, जिं छु खः, जिं छु अनुभव यानागु खः, जिं व हे च्वयेगु। र जिं च्वयेगु धइगु हे छु धाःसा छुं नं मनूतय्सं यानाच्वंगु कमी कमजोरीत वइत चाहिँ मतलब झीसं प्रोत्साहन बीगु मखु। व कमी कमजोरीत गय् यानाः हटे यायेगु। व चाहे राजनीतिक क्षेत्र जुइमा, सामाजिक क्षेत्र जुइमा, शैक्षिक क्षेत्र जुइमा, आर्थिक क्षेत्र जुइमा, या झीगु चाहिँ गु चाहिँ मतलब झी परिवेशय् व हरेक प्राकृतिक प्रकोपय् जुइमा, हरेक क्षेत्रयात जिं कयाः न्ह्यागुसां झीसं विकृति विसंगति मजुइमा, न्ह्यागुसां वइत चाहिँ सुधार याना वने फयेमा धइगु हिसाबं जिगु साहित्य चाहिँ जिं आः तक चाहिँ जि खास नं जि साहित्यकार ला मखु। जि अप्वः यानाः जि चाहिँ नेपाल भाषा च्वयेगु, नेपाल भाषा जिं हाकनं नेपाल भाषा ब्वना तयेगु नं मखु। अय्‌जुयाः जिं धायेगु न्ह्याबलें चाहिँ जिं धायेगु कि जिगु चाहिँ द्वं बिद्वं चाहिँ जिगु आः भाषा मतलब चाहिँ हरेक चाहिँ खँग्वःत, हरेक चाहिँ ग्रामेटिकली यक्व चाहिँ अछिं दयेफु। अय्‌सां जिं च्वयेगु धइगु सर्वसाधारणतय्‌सं नं थुइगु भाषां साहित्य स्वयाः नं मनूतय्‌गु चाहिँ मन त्याके। मनूतय्‌गु त्याकेगु किसिमं साधारण चाहिँ साधारण भाषां लँय् वःम्ह छम्ह लँय्‌माय्‌नं नं चाहिँ थुगु भाषां चाहिँ जिं च्वयेगु। अले जिं धायेगु कि जि साहित्यकार मखु, जिके गु व जिं आः तक च्वयुलिं नं उलि साहित्यिक वोर तया चाहिँ जिं च्वयु मरु। हजुर। जिके उलि वोर नं, जिके उलि चाहिँ मतलब, जि कल्पना मयन्त धइथाय् नं दल लगे जु। अझ साहित्य खँ पिहां वइच्वंबलय् छिं च्वयादीगु छुं रचनात न्यंकादिसँ। जिं च्वया, जिं चाहिँ छाय् धाःसा जिं मस्तय् म्ये नं च्वया। जिं भजनया म्येत नं च्वया, हला। तर जिं गथे धाःसा, जिं च्वया चाहिँ अछि या, अले जि सःसःथें थः स्कुलय् जूगु कारणं जिं चाहिँ च्वया तन छु धाःसा मस्तय् लागि जिं छपु चाहिँ मतलब छौ अछि थें जिं ध्वः जक जिं न्यंके। जस्तै मस्तय्त गय् यानाः झीसं चाहिँ न्ह्यःने यंकेगु। मस्त धइपिं मतलब भचा चञ्चल स्वभाव जुइ। इमित चाहिँ झीसं छ्यलेमाः। मस्त धइपिं छौ झीगु न्हाया तयु चाला खः नि। उइत झीसं छु चाहे जुल उइत याये फु। अज्या इमित चाहिँ प्रोत्साहन बीमाः धइगु हिसाबय् जिं छपु चाहिँ मतलब छु धाःसा छप्वाः चाहिँ मतलब ताःहाकः थ्व अय्सां जिं न्ह्यः खँ अछि जक न्यंके। छपु च्वया जिं चाहिँ थन वा रे थन वा, छता खँ जि कने वा, कापी कलम किताब ज्वनाः आखः ब्वने वा। हजुर। धकाः छपु च्वया। व चाहिँ झी छाय् धाःसा झी नेवाः जुयाः नं, झी नेवाः मस्तय्त झीसं छौ थासय् चाहिँ थ्यनेमाः। सुं नं मस्त धइपिं चाहिँ कमजोर मखु। र झी धाइ नि, मतलब, हरेक मस्तय्के चाहिँ छुं न छुं प्रतिभा दया दइ। झी खय् भाषां धाइ, जुनसुकै बादलमा पनि चाँदीको घेरा हुन्छ धाइ नि। व थें यानाः तुं हरेक मस्तय्के छौ छौ थःगु चाहिँ प्रतिभा दया दइ। व प्रतिभा झीसं प्रस्फुटन याये फत धाःसा व मस्त कन्हय् वनाः चाहिँ छौ नमुना चाहिँ जुइ। व थें यानाः तुं हाकनं मेगु छौ चाहिँ जिं व हे मस्तय् सन्दर्भय्, आः जिं न्हापा चाहिँ यक्व थासय् झी अले ट्रेनिङ जुइथाय्, झी टिचर्स ट्रेनिङ जुइथाय् नं झी नेवाः भाषां का धकाः हाय्केबलय्, अले छथाय् निथाय् तुं हाय्कू नं ताया। छौ पु हाकनं मेगु चाहिँ छु तया धाःसा, गुलि ज्ञान दुपिं मचात छिपिं, ज्ञानी गुणी जुयाः आखः ब्वनीपिं, भविष्य छु धाये फु अवश्य जिपिं, कन्हय् कंस वनाः देश ल्ह्वनीपिं। हजुर, तसकं बांलाः। जिं व म्ये नं च्वया। व मस्तय्सं आः थौंकन्हय् मतलब गु न्हापा वंपिं मस्तय्सं थ्व म्ये चाहिँ मतलब लुमंका तइपिन्सं धाइ। धात्थें सरया चाहिँ मतलब गु अछि उद्देश्य, मस्तय् लागि गु उद्देश्य अछि अनुसार जिमिसं चाहिँ मतलब गु नाला वना उकिया छौ अछि नं खः धाइबलय् झीत गौरव चाहिँ एकदमै ताः। अले तसकं लय्ताः थ्व खँ न्यने दत धायेगु। अय्जूगु कारणं व थें यानाः तुं हाकनं जिं गुबलें गुबलें झी न्हापा पञ्चायत कालय् ला झी अयो कार्यक्रमत पिने गनं जुइ मज्यू। न्ह्याबलें झीसं जुजुतय्त जक एकदम जय जयकार यायेमाःगु टाइमय् तक नं। अले झीसं चाहिँ छु धाःसा जुइत मछिंक नं मखु, उ टाइमय् ला उ च्वये धुन धाःसा ला झीत ला गन भेटे जुल अन हे याइ। हजुर। अय्जूगुलिं झीसं चाहिँ जनचेतनाया हिसाबं जक अले झीसं व मंगलाचरण धाइ नि, झी न्हापां हालेगु म्ये। र उकिया चाहिँ मतलब झीसं हरेक चाहिँ मतलब नाटकत क्यनीबलय् अले झीसं व च्वयेका, उकी चाहिँ झी छता व नं चाहिँ सिन्का जूसां, सिन्का जूसां झीगु नेपाः सुन्दर शान्त विशाल दु। तंगु मरु स्व झीगु नेपाः विश्वय् थौं तक जाःगु दु धकाः व टाइमय् जिं गु चाहिँ, पञ्चायत काल धायेबलय् झी थ्व ला हाकनं स्कुल स्थापना याये न्ह्यः हे धायेमाल का। व 27-28 सालय् च्वयातःगु पति थ्व जुल। अले हाकनं वया क्वय् चाहिँ हिरा मोती तूगु समान धात्थें धायेगु खःसा ला संसारया नक्सा चाहिँ स्वयेगु खःसा ला झीगु ला धात्थें तूगु हे खः, झीगु नेपाःया। हिरा मोती तूगु समान दु उकिया अनमोल। उकिया झीसं मूल्य मरु। झीगु नेपाःया मूल्य सुनानं तये फु ला? झीथाय् छु मरु हाकनं? उकिया मूल्य मरु, झीथाय् फुक्कं दु। हरेक चिज चाहिँ दु। हिरा मोती तूगु समान दु उकिया अनमोल। नेपाःमि झीपिं खः, नेपाःमि झीपिं गरिब जूसां ज्ञानया भण्डार झीके दु। छाय् धाःसा थौं झी नेपाःमित झी संसारभरि थ्यनाच्वंगु दु। वैज्ञानिक जुयाच्वंपिं नं नेपाःमित हे दु, खला। झी नेपाःमित चाहिँ हरेक चाहिँ डाक्टर, इन्जिनियर, वकिल जुयाः पिने चाहिँ नां तयातःपिं नं दु। व थें नं तुं झी हे नेपाःमित झीसं आः एनआरएन धकाः चाहिँ गु विदेशय् वनाच्वंपिनि छगू समिति दु हला। उके चाहिँ झी धनी जुया वःपिं नं खने दत नि। हजुर, हजुर। अय्‌जुया झीसं थःम्हं थःत गुबलें क्वह्यंकाः चाहिँ खँ ल्हाये मज्यू। झीसं लक्ष्मी प्रसाद देवकोटां गु झी धयातःगु झीत छकः जिकः सम्झे जुइ खः। झीसं उद्देश्य धइगु छु कायेगु धाःसा झीसं चाहिँ फःसा ला चन्द्र सूर्य मतलब थी फु किसिमं कायेमाः। उकिं मफुसा भतिचा क्वय् ला जुइ, वयां नं मफुसा भचा क्वय् जक जुइ। आखिरय् झीसं चाहिँ कल्पना धइगु झीसं बांलाः हे यायेमाः, विचार धइगु झीसं बांलाः हे यायेमाः धइगु चाहिँ लगय् जुयाः जि च्वय् जिगु चाहिँ मतलब लेख, रचना, चिनाखँ च्वःसां जिं थुकथं जक हे च्वय् याना, जिगु सारांश, सारांश, सारांश भाषां जक सकसिनं थुइगु किसिमं जक हे च्वयेगु। जि थः हे साहित्यकार सुनानं धाल ला भचा मतलब गय् थें गय् थें लगय् जुइ। हजुर। जि छम्ह साधारण व्यक्ति जक हे खः, जि साहित्यकार मखु धाये मास्ति वः का। हजुर। आः छिं साहित्य नं रचना यानादिल, अले पत्र पत्रिका नं पिकानादिल। हजुर। आः छिं च्वःगु रचना चाहिँ पत्र पत्रिकाय् जक पिहां वइ कि वाचन नं यानादिया ले? जिगु पत्रिकाय् चाहिँ नियमित रूपं पिहां वया चाहिँ जितः चाहिँ जि नजराम दाइयात नं जिं तसकं सुभाय् देछाये। चाहे जिगु वय्कलं जि थ्वगु भचा साहित्य चाहिँ झीगु क्षेत्रय् भचा चाहिँ मतलब थःगु खँ स्पष्ट चाहिँ तये दु। र व तयेगुलिइ चाहिँ चाहिँ मतलब प्रोत्साहन बियादीम्ह छम्ह चाहिँ झी ज्वजलपा, झी थ्व वापौइत जि दुनुगलंनिसें एकदमै भिन्तुना देछाये। चाहे आः तक जिगु चाहिँ नियमित रूपमा वय्कःपिन्सं मतलब यानादिल। आः जिं छिकपिनि न्ह्यःने आः न्यंके माःसा जिं आः म्हिगः तिनि जक पिहां वः। जिगु हरेक सोमबार चाहिँ, आइतबार सोमबार चाहिँ व ज्वजलपा पत्रिका पिहां वइ। जि व म्हिगः तिनि पिहां वः। जिके चाहिँ थ्व, जि अले व पिहां वः न्यंके न्ह्यः जिं आः छगू किताब चाहिँ पिकाये ला धकाः सोचे यानाच्वनागु जुल। हजुर, किताब चाहिँ चिनाखँया पिकाः। किताबयागुलिइ चाहिँ छु धाःसा जिं थ्व गुलि नं किताब दु नि, जिं थ्व यानागु। हजुर। थ्व दक्व थ्व जिगु चाहिँ मतलब थ्व झी थ्व चिनाखँ का। हजुर। चिनाखँया चिनाखँ तयाः छगू चाहिँ जिं थ्व अथे हे दय्कागु। जि थुके जम्मा 63 वटा चिनाखँ। व गु ज्वजलपाय् चाहिँ पिहां वये धुंकूगु खः। व पिहां वयेत खँ, व चिनाखँया चिनाखँ छ्यं मिले यानाः, छ्यं छ्यं मिले यानाः छगू कविता चाहिँ दय्कागु थ्व 63 वटा कविताया। आः थ्व फुक्कं धयाः ला साध्य मजू। जस्तै छगू जक जिं न्ह्यःने च्वंगु छगू जक धाये कि थ्व एकय् चाहिँ आः जिं थ्व थौं थ्व जुइ धाःगुलिं थौंया हे मतलब झीगु थ्व अछित कयाः म्हिगः पिहां वःगु चाहिँ शहीदया मिखां हि ख्वबि हाल धाःगु पति। थुके थ्व हे शहीदया मिखां ख्वबि हाल धाःगु हे छगू किताब पिकायेगु। उके चाहिँ थ्व चाहिँ मतलब लगय् जुइ धकाः जिं थुके चाहिँ जम्मा चाहिँ 24 वटा चाहिँ दइ थुके। व छगू किताबय्, थुके मध्येलय् चाहिँ जस्तै आः थ्व शहीदया मिखां हि ख्वबि हाल धाःगु छगू छुट्टै हे कविता। हजुर। उके, अन माकाया ल्हातय् नइक्याः थें जुल धाःगु थ्व नं व कविता हे का। उके व जम्मा जिगु कविता हरफ चाहिँ न्ह्याबलें चाहिँ 20 वटा जि चियागु नं यायेत थाकु, ताः वयां उप याये नं अछि मजू। हरेक अछि नं 20 वटा चाहिँ दइ। अले हाकनं ससिवां खुसिबाः न्ह्याये फु धाःगु थ्व नं कविता हे का। हजुर। अले मांबौ दु मदु हे मसिल धयागु थ्व नं कविता हे का। हजुर। अले न्ह्यागु हे जूसां सह याये माल धाःगु पति थ्व थथे यानाः थ्व जम्मा 63 वटाया, अछि जम्मा चाहिँ स्वंगू धायेबलय् 21 वटाया छगू किताब, 21 वटाया छगू किताब, 21 वटाया छगू किताब। दक्व छगू लिइ मखु कि छगू छगू शीर्षक स्वंगू चाहिँ यानाः। हजुर, हजुर। पिकायेगु धकाः चाहिँ सोचे यानागु जुल का। आः छिं चाहिँ गुज्याःगु साहित्य भाग कयाच्वनादीगु दु? हजुर। गुज्याःगु साहित्य? जि चाहिँ अप्वः यानाः जि साहित्य चाहिँ मतलब न्हापा नं चाहिँ छकः निकः झी दबुली चाहिँ जुइबलय् अथे सामान्य रूपं चाहिँ कयाच्वना। जितः चाहिँ छु धाःसा साहित्य चाहिँ जि न्ह्याथाय् जूसां नं जि वनेगु कारण चाहिँ छु धाःसा झीसं चाहिँ थःगु नुगः खँ तयेगु लागि जक खः का। छाय्धाःसा थःत लगय् जूगु चिज छकः धाये धुन्दाः झीगु पुरस्कार हे व का। छकः अन वनाः छकः नवाये धुन्दाः, व सकसितं नं न्यंके धुन्दाः व हे झीत चाहिँ एकदम अथे थें आनन्द वइगु जुयाच्वन का। हजुर। अय्जुयाः जिं छितः ला मतलब हरेक कार्यक्रमय् नं खना। छिगु नं तसकं तसकं जिं न्यनाच्वना, तसकं बांलाः। थ्व थें तुं यक्व यक्व न्ह्याः वने फयेमा धकाः सुभाय् देछाये ला। हजुर। झी व थें नं जितः थन छगू दुःख लगय् जूसा, झीपिं न्हूपिं झीसं तयार याये मफुत। हजुर। झीसं थज्याःगु साहित्य गोष्ठीत, थज्याःगु गोष्ठीत जिं व तःमुँज्यायात जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व भिन्तुना देछाये। वय्कःपिन्सं नियमित रूपं कार्यक्रम यायेगु ला तसकं थाकु नि। झी धाइ नि, धाये अःपु, धरहर तःपु धाइ नि। हजुर, हजुर। झीसं व गय् पुसा न्ह्याये मरु। छाय्धाःसा व झीसं कार्यक्रम यायेगु तसकं थाकु, वय्कःपिन्त तसकं च्वछाये बहःजू। हरेक 2 महिना, 3 महिना, हरेक वर्ष नियमित रूपं यानाच्वं। उकिया लागि, उकिं यानाः जिं खना, जि ला चाहिँ मतलब अछि जूसां नं वय्कःपिन्सं धाःथाय् न्ह्याथाय् नं जि थःगु अछि किसिमं फुसां मफुसां मतलब मफय्सां नं छाय् झीसं तयेमाः दु। जि अझ वय्कःपिन्त नं जिगु छगू झी थ्व टेलिभिजन मार्फत झीपिं न्हूपिं कलाकारतय्त प्राथमिकता बीमाः। हजुर। न्हूपिं कलाकारत तयार जुइमाः। छाय्धाःसा समय काल परिस्थिति अनुसार झीपिं न्ह्याः वने मफुत धाःसा झीपिं झन झन ल्यूने लाना वइ। र अय्जूगु कारणं यानाः गुलि फु उलि झी सकलें मिलय् जुयाः न्हूपिं कलाकारत चाहिँ जन्म याये नु धयागु जिगु छगू उद्देश्य नं का व। हजुर। र आः झीपिं ला छगू खँय् मतलब एकदम झी एजं नं झीपिं चाहिँ अछि जुइ धुंकल। अय् न्हूपिं जिं स्वयाच्वना। आः थ्व तःमुँज्या चाहिँ जुइबलय् यक्व न्हून्हूपिं कलाकारत चाहिँ मतलब जन्म जूगु दु। र तसकं मतलब खुसिगु खँ खः। अझ नं मगाःनि र अझ नं थ्व न्हू यायेत व मुँज्याया साथसाथै छगू थज्याःगु कार्यक्रम चाहिँ झीसं दय्केमाल। छगू चाहिँ झीसं चाहिँ न्हूपिन्त चाहिँ प्राथमिकता बियु, इमित चाहिँ न्ह्यःने हयेगु लागि चाहिँ छु याना ज्यू, गु याना ज्यू, व यायेमाः, छाय्धाःसा थ्व नं छगू झीगु देशया चाहिँ आन्दोलन हे खः। हजुर। छाय्धाःसा आन्दोलनयात चाहिँ छगू चाहिँ साथ बियु छगू झीगु साहित्य नं खः। अय्जुयाः द व छगू झी अन वनेबलय् झीगु चाहिँ मतलब अन दु नि, झीगु अछि जूसा जनता म्वाःसा भाषा म्वाइ धइगु। हजुर। वास्तवय् खः नि। झी जनता हे मदुसा भाषा गनं वइ? हाकनं भाषा जनता जुइ धुंकाः भाषा ला हाकनं अनिवार्य मानं माल। हजुर। झीसं जिगु धायेगु खःसा जनता नं म्वाकेमाः, झीसं थःगु भाषा नं म्वाकेमाः। म्वाकेमाः, हजुर। झीसं धायेबलय् झीपिं नं एकदम अछि जुइ मज्यू। झीगु भाषा जक मखु, गुलि नं झीगु स्वनिगलय् दु, झीगु थ्व गु अछि चाहिँ दु भाषा, झीगु दक्वसित हे झीसं म्वाकेमाः, झी थःथः चाहिँ थःगु भाषा म्वाकेत थः हे न्ह्याः वनेमाः धयागु चाहिँ जितः चाहिँ लगे जू। छिगु कथं चाहिँ आः थ्व नेपाल भाषा साहित्यत न्ह्याकेत स्वनिगलय् चाहिँ सुनां दबू बियाच्वं थें च्वं ले? आःयागु हिसाबं स्वयेगु खःसा, जि ला झी थ्व, झीसं चाहिँ मतलब बांलाःयात बांलाः हे धायेमाः। झीसं चाहिँ मखंगु चिज चाहिँ झीसं मिखा तिसिनाः नं झीसं चाहिँ हरेक कल्पनाया भरय् झीसं थथे अथे धयागु मखु। आःयागु किसिमं चाहिँ धायेगु खःसा गु निम्ह किपा। ज्या स्पष्ट जि ला खंगु चिज मिखां खंगु धायेमाः, हला। अले थःत लगे जूगु चिज एकदम अछि धायेमाः। वय्कःपिन्सं थें यानाः तुं झीसं हरेक हरेक चाहिँ संघ संस्थातय्सं नं, अथे चाहिँ मतलब हरेक भाषाभाषीतय्सं नं थुगु हे किसिमं थःथःगु क्षेत्रय् चाहिँ न्ह्याः वन धाःसा झीगु देश यक्व यक्व हे चाहिँ मतलब बांलाइ। र व जुइबलय् धात्थें व झी मेगु चाहिँ विदेशय्, झी थ्व नेपाल बाहेक झीथाय् ला सयौं देशत दु। र हरेक देशय् थथे चाहिँ मतलब जुल धाःसा गुलि जक बांलाइ धइथें दल दगय् जू का। अय् जू कारणं यानाः झीगु भाषा, साहित्य, कला, थ्व चाहिँ मतलब झीगु संस्कारपाखे धात्थें धायेगु खःसा गुलि नं जाति भाषात दु, उके मध्ये झी नेवाः जाति भाषाया च्वय् खने दु। अझ थुइत चाहिँ च्वय् यंकेगु चाहिँ झी सकसिनं कोसिस चाहिँ यायेमाः र याना वनेमाः धइगु चाहिँ द चाहिँ अछिन दु। हजुर, अथे थ्व छम्ह साहित्यकारं छगू साहित्य रचना यायेबलय् बाखं चिनाखँ च्वयेबलय् गुलि विचार यानाः गुलि ई बिया च्वइच्वंगु दइ। हजुर। वहे कथं गनं वनाः वाचन यायेबलय् चाहिँ पुरस्कार राशि वइच्वनी। व थःगु ई बिचाः कथं चाहिँ व पुरस्कार राशि वःगु गाः कि मगाः ले? व जि ला न्ह्याबलें धाइ, जि पासापिन्त नं धाये, झीत, झी ला च्वयाच्वनीपिं, नियमित रूपमा च्वइपिं जुल। झीत चाहिँ पुरस्कार चाहिँ म्वाः। झीत अझ उके चाहिँ व गु पुरस्कारया चाहिँ असिले दुतय् मत, झीपिं ला छगू गेस्टया रूपय् जक तःसा गाः। हजुर। झीसं चाहिँ छु धाःसा न्हूपिं मस्तय्त प्राथमिकता बीमाः, हौसला बीमाः। न्हूपिन्सं हे च्वःसां नं वय्कःपिन्त चाहिँ पुरस्कार गाः कि मगाः धइगु। अले झी थथे चाहिँ मतलब यक्व चाहिँ मतलब अछिने चाहिँ न्ह्यःने वये धुंकूपिन्त, वय्कःपिन्त छगू चाहिँ मतलब एकदम झी दुनुगलंनिसें जक वय्कःपिन्त चाहिँ मतलब हंसां नं गाः। झीत प्रमाणपत्र हे हन्यु, झीत पुरस्कार हे हन्यु धइगु स्वयाः नं वय्कःपिन्त छगू बोली वचनं जक हन्यु हे झीत चाहिँ एकदम नुगः चाहिँ एकदम अछि जुइ खला। न्हूपिं, न्हू न्हूपिन्त यायेगु लागि इमित चाहिँ अझ झीत लगय् जू। अन झी न्ह्यागु थासय् जूसां नं सहभागी जुइपिन्त नं छगू चाहिँ प्रमाणपत्र, सहभागी जुइपिन्त प्रमाणपत्र छगू चाहिँ मतलब अझ व्यवस्था जुल धाःसा व न्हूपिं कलाकारत अझ एके चाहिँ न्ह्यःने वइ। ए, जि थुलि जक यानाबलय् जितः थथे जुल। जि मेगुलिइ ला जि पक्का नं जि चाहिँ मतलब पहिला, दोस्रा, तेस्रा जि याये धकाः कोसिस चाहिँ अय् दइ ला, हजुर। धइथें लगय् जू। व चाहिँ एकदमै यायेमाःगु चाहिँ व दु। छाय्धाःसा झीसं प्रोत्साहन धइगु प्रोत्साहन हे जुइ। झीसं झी मस्तय्त नं झीसं ह्यय्केगु धाइ नि। हजुर। गुलि झीसं ह्यय्केबत उलि इमिपाखें ज्या काये फइ। हला? अले इमित चाहिँ झीसं न्ह्यागु ज्या याकूसां म्हाः मसः धकाः धाइ हे मखु। सः सः थें च्वयेगु खः नि। साहित्य धइगु हे सुं नं चाहिँ छकलं हे मतलब व गन जुइ। न्हापां चाहिँ पलाः मछिकं न्यासि वने ला सइ मखु। झी स्वानय् थाहां वनेत नं झी आः गुलिस्यां न्यापौ दइ, गुलिस्यां न्हय्पौ दइ। न्हापां क्वय्‌या पलाः नि च्वय् वनेत ला छपलाः निपलाः यानाः वनेमाल। अज्याः जिं न्हापांगु पलाः धकाः थ्व सफू च्वया जिगु किताबय् जिं न्हापांगु पलाः धकाः चाहिँ थ्व पिकयागु जिगु न्हापांगु पलाः नं खः र पहिलो जिगु चाहिँ मतलब किताब नं खः। हजुर। अज्याः थ्व थें तुं आः दोस्रो तेस्रो पलाः मतलब न्ह्याः वनेत सकसिगुं नं सहयोग दत धाःसा न्ह्याः वने अवश्य फइ धइगु द लगय् जुयाः नं जिं सः सः थें हला, जिं स्यू स्यू थें थ्व चाहिँ च्वयागु खः। जि एकदमै साहित्य क्षेत्रय् लगय् जुयाः च्वयागु जि पक्का मखु धकाः धायेत्यनागु। हजुर, छिगु साहित्यिक रचना नं पिहां वइच्वनेमा धइगु भिंतुना नं दु छित। जि थुके चाहिँ छिं न्हाचः नं धयादिल। जि पक्का नं जि धाये नं, जि पिहां वयाच्वंगु दु। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। जिं आः थ्व म्हिगः तिनि पिहां वःगु शहीदया मिखाय्, मिखां हि ख्वबि हाल धाःगु। जिं आः थ्व आः वइबलय्, आः वइगु तःमु ज्या नं थ्व झी आःया सन्दर्भ, समय सन्दर्भ चाहिँ मतलब किसिमं वनेमाः धइगु हिसाबं जिं थ्व च्वयागु जुल। थुके जिं छुं छुं जक थ्व फुक्कं न्यंकेबलय् ताःहाकः जुइ हला। हजुर, हजुर। छुं छुं जक न्यंके। आः झी थौंकन्हय् धात्थें धायेगु खःसा जि छकः निकः थन खासी बजारय् वनेबलय् व अन सरसफाइ नं मतलब छिं मखु, व शहीदतय् व मूर्ति खनीबलय् झीत नुगः एकदम अछि थें कुचुसे च्वना वइगु दु नि। एकदमै झीसं खालि अछि थें जक झी छु धाःगु, लँय् सडक बाल बालिका थें दु हे। इमित चाहिँ अछि हाःनाः मदुपिं थें जुल धकाः व हे सन्दर्भय् च्वयातयागु जुल। न्यंकूसां ज्यू होला। ज्यू, हजुर। आः झीगु छ्यं खः, शहीदया मिखां हि ख्वबि हाल। शहीद धइपिं देशभक्त जुइमाः। जिं थौंतिं नं न्यना, छुं चाहिँ मतलब गाडी एक्सिडेन्ट जूसां, सिमा कुतुं वंसां, लुफिं हाःसां, सीसां शहीद चाहिँ खला। शहीदया परिभाषा छु माः, वइत झीसं चाहिँ वइत हनेमाः, न्ह्याम्हय्‌सित नं हनेमाः, सुनानं छुं थासय् कुर्बानी याःसा वया चाहिँ झीसं मूल्यांकन यायेमाः। तर धात्थें शहीदतय् धात्थें झीसं मूल्यांकन याये सय्‌केमाः, व त्वःफिके मज्यू धइगु सन्दर्भय् शहीदया मिखां हि ख्वबि हाल। शहीद धइपिं देशभक्त जुइमाः। व्यक्तिगत स्वार्थ त्वःतेगु स्वयेमाः। देशया लागि जिगु ज्यान बियाः जनचेतना बिया वंपिं जुइमाः। झी आः जस्तै धर्मराज, शुक्रराज, गंगालाल, आः वय्‌कःपिन्सं ला थः चाहिँ शहीद जुइ न्ह्यः नं झी सकल जनतातय्‌त न्ह्यलं चाकेगु लागि वय्‌कःपिन्सं सारा थःगु चाहिँ जिगु ज्यान चाहिँ बिया, लिपा थः चाहिँ फाँसी तक चाहिँ मतलब अछि जुया वन। अय्‌सां इपिं चाहिँ न्हिला न्हिला याना वन। उकिं इतले राष्ट्रय् झीगु प्राण खः धकाः वय्‌कःपिन्सं, राष्ट्रय् झीगु प्राण खः धकाः झीत न्ह्यलं चाय्‌का वंपिं थौं व हे शहीदतय्‌सं झीत म्हंकाच्वन। थौं व हे शहीदतय्‌सं झीत म्हंकाः जनतातय्‌त न्यंकाच्वन। थ्व देशय् सत्ताधारीत धइपिं सरकारय् मवंतले जक हे खनी। थ्व देशय् सत्ताधारीत धइपिं सरकारय् मवंतले जक हे खनी। व नं याये, थ्व नं याये धाइपिं, थुपिं ला थःगु स्वार्थ जक पूरा याइपिं खनी। जबरजस्ती दच्छिया छकः, जबरजस्ती दच्छिया छकः मानय् याइ, इमित लुमंकाः स्वां निफ्वः देछाइ। अबिरं छ्वाकाः ल्हाः ल्ह्वनाः, अबिरं छ्वाकाः ल्हाः ल्ह्वनाः इमिसं गुलिसिं जय नेपाल धाइ, गुलिसिं लाल सलाम धाइ। जय नेपाल, लाल सलाम धाइ। थौं व हे शहीदतय्‌गु नामं, थौं व हे शहीदतय्‌गु नामं अवसर कयाः पुलिक्वँय् न्ह्ययाच्वन। देशयात कंगाल यानाः इमिसं थःपिन्सं जक हे मोज मस्ती यानाच्वन। व शहीदतय्‌गु आत्मा धाइ, व शहीदतय्‌गु आत्मा धाइ व भ्रष्टतय्‌त म्हसीकेगु या। जिमिगु हिं म्वःल्हुयाच्वंपिन्त, जिमिगु हिं म्वःल्हुयाच्वंपिन्त जनतात छप्पँ जुयाः कारबाही या। उलिमछि थन जनतात सिनाः स्यानाः, उलिमछि जनतात थन सिनाः स्यानाः पजेरो गयाः बंगलाय् च्वनाच्वन। जिमिगु नां बदनाम यानाः गठबन्धनया नामं नयाच्वन, गठबन्धनया नामं नयाच्वन। हुँ खँ ला चोक चोकय्, हुँ खँ ला चोक चोकय् नांगाः हाःनाः मदय्‌काः झ्वातां थनाः खिचां च्वफाःसां, क्वखं खिफाःसां। थुके भचा छारा भाषा द थ्व ते अछि मजुइक मजुइक नं थौंकन्हय् एकदमै मधासे मगाः थें च्वना। खिचां च्वफाःसां, क्वखं खिफाःसां, लातां केरा स्वये थें स्वयाच्वने माल खना। तंप्वः झीके छु याये? तंप्वः झीके, धनप्वः नेतातय्‌के, छु मतलब व सरकारय् वनाः? छछाः नयाः छजु पुनाः छु याये? लुमना वइ इमि सन्तानत खना। थ्व झी शहीदतय् सन्तानत खंसा एकदमै दयनीय अवस्था। अज्याः थुके थ्वइत जोड बियो खः। झीगु देशय् व स्वार्थी पार्टीत दतले। पार्टी धइगु नं मदय्‌क मगाः, तर स्वार्थी जुइ मज्यू धइगु खँ। र इमित नं छगू चाहिँ चेतना बियु हिसाबं झीगु देशय् व स्वार्थी पार्टीत दतले झी जनतातय्‌सं सुख सी मखु। स्व, शक्तिया ल्यूल्यू जुइपिं चाहे नेता, चाहे कार्यकर्ता दतले झीगु देश विकास जुइ मखु। स्व, ब्यौ त्वःते। रिमोटया भरं चले यानातःपिं, धात्थें धायेमाल धाःसा झीगु थनयागु नेतातय् आःयु इमिगु चाहिँ हरेक क्रियाकलाप स्वयेबलय् रिमोटया भरं चले यानातःपिं, झीगु मिखाय् धुलं छ्वाकाच्वंपिं, गन नये दु अन हे देय् दुपिं थुपिं भ्रष्टाचारीतय्‌त प्रोत्साहन बियाच्वंपिं, नेता नेतातय्त मनमाया स्वाकाः, नेता नेतातय्त मनमाया स्वाकाः, झी जनतातय्त जक ल्वाकाः, झी जनतातय्त जक ल्वाकाः, प्वँचाय् च्वनाः न्याभाः काइपिन्त ल्हातय् कयाः चुनावय् त्याका छ्वइपिं, ल्हातय् कयाः चुनाव त्याका छ्वइपिं। नां जक हे थौंकन्हय् शहीद दिवस, नां जक हे थौंकन्हय् शहीद दिवस, नेपाःमि जनतात फुक्क हे विवश। नां जक हे थौंकन्हय् शहीद दिवस, नेपाःमि जनतात फुक्क हे विवश। कय्ता मरुपिं व नेतातय्सं यानाः, कय्ता मरुपिं व नेतातय्सं यानाः, नेतातय्सं यानाः शहीदतय्गु मिखां हि ख्वबि हाल, शहीदतय्गु मिखां हि ख्वबि हाल। वयां न्ह्यः छगू जा थ्व नं थप यानातयागु। आन्दोलनकारीतय्त धर्ना च्वच्वं लिमलाः, आन्दोलनकारीतय् धर्ना च्वच्वं लिमलाः, सत्ताधारीतय् वार्ता यायेत लिमलाः। गणतन्त्र धाःगु ला नां जक हे का, गणतन्त्र धाःगु ला नां जक हे का, वेंया देशय् क्वेंया जात्रा, वेंया देशय् क्वेंया जात्रा, शहीदतय्गु मिखां ख्वबि हाल। हजुर, छिं समसामयिक घटना कथं च्वयादिल, तसकं हे बांलाः जुल। आः झीगु थ्व ई नं क्वचाय् त्यन। हजुर। अथे जुयाः चाहिँ दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? आः झीसं चाहिँ, आः जिं नुगः खँ ला दक्वं धाये धुन। अय्जुयाः चाहिँ झी सकल चाहिँ झी थ्व किपू मियो नातां झी कीर्तिपुरय् चाहिँ च्वंपिं गुलि नं झी बासिन्दात दु। चाहे व राजनीतिक क्षेत्रय्, सामाजिक क्षेत्रय्, शैक्षिक क्षेत्रय् र हरेक क्षेत्रय् च्वंपिं दक्वं झीपिं चाहिँ झीसं चाहिँ छम्हय्सं मेम्हय्सित चाहिँ आलोचना यायेगु हिसाबं झीपिं जुल धाःसा गुबलें नं झीपिं न्ह्याःवने फइ मखु। झीसं चाहिँ सकसिनं थ्व मनय् तयेमाल कि जिं थ्व गांया लागि, जिं थ्व नगरया लागि, जिं थ्व देशया लागि छुं न छुं यायेमाः। झीपिं जन्म हे जुइगु हे झीगु खालि नयेगु लागि, बांलाक पुनेगु लागि, बांबांलाःगु छेँय् च्वनेगु लागि जक मखु। झी जक बांलानां मज्यू। झीसं थ्व झी देशयात बांलाकेमाः धयागु सोच सकसिनं तयाः झीसं हर क्षेत्रय्, हरेक क्षेत्रय् झीसं उकथं फुम्हं फुगु चाहिँ ग्वाहालि यानाः न्ह्याःवने फत धाःसा अवश्य झीपिं सकलें झी व थासय् थ्यनी। झी सकसिगु नं भविष्य चाहिँ बांलाइ धयागु मनंतुनाः जिं छिकपिन्सं थौं दःगु भादगाउँ टेलिभिजनं थन मतलब सःताः गु मौका छुं खँ तयेगु, थःगु नुगः खँ तयेगु मौका बियादिल। उकिया लागि हाकनं छकः जिगु थ्व दुनुगलंनिसें छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछाये, सुभाय्। सुभाय् दु। छितः नं ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, किपू नगरपालिकाया पुलांम्ह उपमेयर, पांगा माध्यमिक विद्यालयया संस्थापक प्रधानाध्यापक जुयागु नुगः सः, वय्कःयागु नुगः सः छिकपिन्त गथे ताल, पक्कै नं सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। हाकनं मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तियागु सः छिकपिनिगु दथुइ ज्वना वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।